जय अम्बे महिला मानस मंडली, ग्राम करगा का आने वाले हैं और बिल्कुल एक निश्चित तौर पे कहा जाए तो दूरदर्शन कलाकार का आगमन होने वाला है इसके बाद में। तो आप सभी से निवेदन है, वैसे कन्नौजे जी में इतना क्षमता है कि आप लोगों को जाने नहीं देंगे, फिर भी कहेंगे कि चाहत है चाहत को पाने की, चाहत है चाहत को आजमाने की, और हम कहें ना कहें, एक बार जोरदार चाहत है आपको ताली बजाने की, जोरदार चाहत है तालियां बजाने की, और जोरदार जयकारा हो जाए और यह पावन मंच एक निश्चित समय के लिए आदरणीय कन्नौजे जी को सप्रेम भेंट किया जावे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। हरि ओम। सियावर रामचंद्र की जय। जय। बोलो शंकर भगवान की जय। बोलो बजरंग बली महाराज की जय। बोलो सब संतन की जय। जय। सब भगतन की जय। बोल जय सतगुरुदेव की जय। कर्पूर गौरम करुणावतारम। संसार सारं भुजगेन्द्रहारम्। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। गणपति सौंहे आहू सरस्वती मुँह अखरा। अखरा। गणपति सौंहे आहू सरस्वती मुँह अखरा। अखरा। हनुमान हर के रहिहौ श्री राम लखन के संघरा। संघरा। शिव पार्वती चढ़के आहू नदिया बइला के बजावत घंघरा। घंघरा। शिव पार्वती चढ़के आहू नदिया बइला के बजावत घंघरा। घंघरा। गंवई गोठ मा गावत हंव भैया रामायण पोथी पतरा। पतरा। गणपति सुमिरन ध्यान में बनत सकल शुभ काज। काज। श्री गणेश वाणी सहित ज्ञान दीजिए आज, ज्ञान दीजिए आज। बोलो गजानन स्वामी की जय। चलो ताली बजाओ। अहो मन भजो गणपति गणराज, कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम्हारे कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम्हारे कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, तुम्हारे कलुष कटे। तुम्हारे कलुष कटे, बिगड़े बनत बने, विनय कर चोरी हो। अहो मन भजो गणपति गणराज, अहो मन भजो गणपति गणराज, कलुष कटे। महादेव बाप पार्वती। ऋषि मुनि गाए, ऋषि मुनि गाए, ऋषि मुनि गाए, ऋषि मुनि गाए। मन भजो गणपति गणराज, मन भजो गणपति गणराज, कलुष कटे। मेवा के भोग लगे लड्डू हलवा, सवारी रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा। मन भजो गणपति गणराज, तुम्हारे कलुष कटे। मन भजो गणपति गणराज, तुम्हारे कलुष कटे। आज सभा बिच पड़े भव सागर, बतावो माँ के गुण आगर। होया के गुण आगर, गुण आगर, होया के गुण आगर। बार एक साथ। बस अतके पन बजाथव। अब काय करबे, रोगहा रात दिन बजई के मारे हलाकान हंव। जेन टोली आथे तेन खाली हाथ उठाव, ताली बजाव, ठेका लगे ओकर ददा के। उद्घोषक ह तको का ताली बजाव, अपन के बेर बजाय। सब ला का ताली बजाव, ते बजाय से को नहीं। तोला त भगवान बजाही। ए ताली एकर सेती बजाथे मौसी, जे इहाँ बजाथे ना, तेन उहाँ जाए के बाद नहीं बजावय। नहीं त इतना खतरा बजाथे, जाबोन त देखबो। यार, ओट के रहिथे किथे ओकर मारे खा। इतना गोंय गोंय पिरथे बड़े दाई, हमर असन मोट ल तलकरहा छरही वो। खतरा मारी। हाँ, मोर कोती देखो इतिये, एकदम खतरनाक टाइप के दिखत हंव नहीं। हैं? बहुत प्रसंग जोरदार मिले, बने बने टोली रोज सुने दीदी। मैं एकर सेती इहाँ आए बर ढेरियावत रहेंव, मोर दू झन संगवारी रोज के चलई न, ओकर मन के हालत इतना बेंड हो गए हे। एक झन के तीन ठन अंगरी फूल गए बजैया के, वो बजाए नहीं सकंव। नाल वाला कथे, "मोला त कइसे हे, खाली घुरुर घुरुर करत गा।" चल भैया जा, अब नान कन लइका रहिते त तोला हगीस पहिराते। अतेक बढ़त त मैं तोर बर कहाँ धरूं? हैं? मैं जोड़ जुड़ी के आए हंव कका, ईमान से। ये पहली बार बजावत हे, पहली बार बैठे, ऐसे बहुत पुराना मंडली बजकरी हे। ननकी ठाकुर, निर्मला बेलचंदन, एकर मन करा बजात रहिन, जे छत्तीसगढ़ के मशहूर कलाकार हे। अब हमर मन के डोकरा डोकरा के मंडली हे दाई, हैं? चाउर चबाए बोकरा अउ चंदर लगे डोकरा। नहीं चबावे बोकरा। तेकर मन के लगे हे डोकरा डोकरा के टोली। काय करबो बहिनी, पैसा के लालच में मरत हन। अतेक रात के मुटुर मुटुर देखत हन। आ पाँव परत हन बहिनी, गोड़ लमाए बने। तोर पाँव परत हन वो। कथा शुरू के पहिली पाँव परे जाथे। काक सेती पाँव परे हन जानथस? ते लिखवाबे। ते सोच समझ के मैं फालतू के पानी परंव मैं। कागज वाला ल भेजहूं तोर करा। दाई मन ला पाँव परत हंव, ददा मन ला पाँव परत हंव, ये गांव के आयोजन समिति वाला भैया मन ला पाँव परत हंव, जेन अपन खून पसीना कमई ला एकदम राम कथा म लगाए भाई हो। किस्मत वाला गांव रामायण होथे, भगवान कसम कहत हंव। जेकर पुरखा मन पुन कमाए रथे बेटी, उही गांव में रामायण होथे, उही गांव में रामायण होथे, उही गांव में रामायण होथे। ये देना बने लागथे, बिना केहे बजई ती हरा। बजा, तोर ददा के ठेका लेगे। बिना केहे बजा, तोला नहीं कहा था, अरे कौशिक ते मुर्री गुर्री गुर्री देखा। ए, ला, ये बाबू हा सढ़ोली रहिथे, गरियाबंद जिला में जब भी जाता है, कर मोर में भारी। मैं ये तीनों झन नवेन समय परथे, भारी झगड़ा हो जाथे। वो मोला बोलही, वो मोला बोलही, ते का जानबे भैंसा। मन नवेंद्र ला बोलथन, ते का जानबे चेंदवा, इस टाइप के। त अपन संगी संगवारी में होवत रहथन। अब लइका ह मोला आवत आवत नहीं बोलिस, सज्जन सिंह कहाथे, देखा। तो ये जानथन, निक्खी तीखी झोंक वहीं पर होता है मिथिलेश भाई, जिस पे मया ज्यादा होता है, जिस पे मया ज्यादा होता है, जिस पे मया ज्यादा होता है। हाँ, जे बइला ज्यादा रेंगथे ना, तिही ल हुदरथे। कायर ल नहीं हुदरे कका। धन धन गांव के नर अउ नारी, तुंहर का गुन ल गावंव मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहे, भैंसा ल का कम दिखत हंव। टोटा भर म बुड़े रहे, चिखला म सनाए रहे, जोख मन मोला दाई धरे रहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहे, थका कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिहा मोर मयारू भाई मिथिलेश अइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगइस, कोर्रा के मार ल खा के मैं आगे आगे वो चिखला ल झटकारत दाई नवा गांव डहर भागे वो, नवा गांव डहर भागे वो, नवा गांव डहर। हैं? आके देखे वे तरिया म हंसा मन सकलाए हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराए हे। मन म सोचे वे तरिया म बहुत दिन का, कोन दिन के आज पता नहीं चलत हे, पर अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाय रहेंव, किरहा तरिया म बोजाय रहेंव, किरहा तरिया म बोजाय रहेंव। हैं? बड़ा भाग मानुष तन पावा बेटी, बड़ा भाग से मनखे शरीर मिलथे मौसी, only one piece golden chance। एक बेर मिलथे कका, दूसरा नी मिले। जइसे दूध ल चुरोबे साढ़ी बनही, साढ़ी ल जमोबे दही बनही, दही ल बिलोबे लेवना निकलही, लेवना ल चुरोबे घी बनही, अउ घी बने के बाद में दूध बनही। बोल ना रमसीला, बनही? हाँ, त ते कइसे बन रे? है नी? गन्ना पेड़ बनायो, रस रस के बनायो गुड़, अउ गुड़ से शक्कर बन गयो, पुनः गन्ना नहीं बना रे मूढ़। फेर से गन्ना बनने वाला नहीं है काकी। भले ये शरीर ह बाहिर ले बने दिखथे भगवान कसम। ए रोगहा एकले घटिया कोई नहीं। के ठन हे तोर कान ह? वाह रे दुकान, अपने सामान ला अपने हेर के फेंकथे। मुंह बने दिखथे बाहिर ले, लार ह ठीक नहीं दिखय। आँखी बाहिर ले बने दिखथे मजूर पाँख कस। कई झन मन तो आँखी ल बने दिखय कि टेपरा टेपरा ल सोझियाय रथे। फेर एमा चिपरा निकलथे ते खतरा दिखथे। हैं? नाक ह बाहिर ले मिट्ठू असन दिखथे। ये दे, ओ काय छी छी करत हे। हैं? हैं? कइसे नहीं भरे तोर में? हैं? निकाल के देख। हैं? सियावर रामचंद्र की जय। हैं? एकर बाहिर के सब अच्छा दिखथे नाक ह, ओकर सामान निकलथे तेन ह। मोर कहे के अर्थ ये दाई हो, तुहर मन के पाँव परत हंव। एक से एक मंडली टोली सुने हंव, बढ़िया बढ़िया मंडली आरी साहब के गांव में मोला बलाय हे भैया मन, दाई दीदी मन के पाँव परत हंव, मोर भूल चुक ला माफी दू। हो सकथे बोलत बोलत भादो कहत कहत कोनो भांटो हो गे, त ओला सुधार के सुन लू, सुधार के सुनथे तिही ल असली सुनिए कथे। रामायण में उत्तरकांड, उत्तरकांड ला रस वाला कांड कहे गे दीदी। बाल कांड ह जरी ए, अयोध्या कांड ह पेड़वा ए, अरण्य कांड ह डारा ए, किष्किंधा कांड ह पत्ता ए, सुंदर कांड ह फूल ए, लंका कांड ह फर ए, अउ उत्तर कांड ह रस ए, रस ए, रस ए, रस ए। अउ बिना रस के फल शोभा। अभी आप मन पियत हो ते रस ए बेटी, राम रस। अउ ये रस ला पी लीच मौसी, त वो समझ जाओ दुनिया अउ जनम मनम ह सुधार दे। राम नाम के अइसे महिमा हे बेटी, जेकर महिमा के पार ला आज तक कोनो पार नहीं सके। राम कथा आज तक नहीं सिराय कका, न सिरावय, भले कई झन सुनइया मन सिरा जही, कई झन कहइया मन सिरा गे, फेर रामायण जस के तस। प्रसंग मिले उत्तरकांड दोहा क्रमांक 39 कि सच में राक्षस ला ही राक्षस किथे। थोकन सुनू दीदी, हल्ला बस मत करू बेटी मन। सच में दाई राक्षस काला कथे? जेकर बड़े बड़े दांत रथे तिही राक्षस कथे, जेकर बड़े बड़े दाढ़ी मेछा रथे उही राक्षस कथे, जे दिखे में खतरनाक दिखथे उही ला राक्षस कथे। याद करना, जेकर आचरण ठीक नहीं हे, जेकर चाल चलन ठीक नहीं हे, उही ला राक्षस कथे, उही ला राक्षस कथे, उही ला राक्षस कथे। तोर चाल चलन बने हे ते मानव मत जी, अउ नहीं मानत हस तेकर सेती उही ल दानव कहिस। परद्रोही परदार रत, पर धन पर अपवाद। अब देखो, जे ह एक दूसर से झगरा करथे, फोकटे फोकट झगरा। कई झन होथे भाई, नहीं लागबे तभो लाग तोल कोचक दी। जो दूसरों से झगरा करथे माता हो, अउ जेन पराई स्त्री ला गलत दृष्टि देखथे, पर धन ला, पराय धन ला अपन समझथे, अउ पराय नारी के ऊपर माया मोह में आसक्त रथे, अइसन पापी मनुष्य मनुष्य नहीं, ओला राक्षस कहे गे हे, ओला राक्षस कहे गे हे, ओला राक्षस कहे गे हे। अउ रामायण में का लिखे बेटी हो, उही बात ल लिखे हे का? भगवान राम के काबर दुनिया में पूजा होइस अउ रावण के काबर नहीं होइस वो? बल्कि रावण के तो ज्यादा होना रहिस ना, ओकर तो 10 ठन मुड़ी रहिस हे। काबर नहीं होइस? अउ राम ला देखू बेटी हो, राम ह भले चित्र में छोटे हे, राम के चित्र भले छोटे हे, पर ओकर चरित्र बड़े हे, और रावण के चित्र बड़े बड़े हे, पर ओकर चरित्र छोटे हे, चरित्र छोटे हे, चरित्र छोटे हे। एकरे सेती ओला दुनिया म गाली देथे। राम रावण के एके राशि ताय बेटी, रामे हक मात्रा रा, रामे हक मात्रा रा, रावण अउ राम तुला राशि आय। राम रावण के राशि एकेच हे काकी, तुला राशि आय, आय कि आय नहीं हो? पर काम ह आने आने, कई झन मन राशि के चक्कर में पर रथे। का राशि चले हे और भैया? एके राशि वाला का एक हा डॉक्टर हो सकथे, एक हा डाकू हो सकथे। राम रावण दुनों तुला राशि अउ दुनों के काम आने आने होइस बेटी। एक झन ह का समझिस, राम भगवान हमेशा पर के धन ला पत्थर मानिस, पर के त्रिया ल माता मानिस, हर बहू बेटी के सम्मान करिस। एकरे सेती आज ओकर दुनिया पूजा करथे, दुनिया पूजा करथे, दुनिया पूजा करथे। अउ रावण ह पर के धन ला, राम के भाव कइसे रहिस बेटी? मेरा मुझ में कुछ नहीं, ए भाव राम, सब कुछ है तेरा स्वामी, सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा। ए काकर भाव हे? राम के अउ रावण के। मेरा मुझ में सब है, सब चीज है मेरा, सब चीज है मेरा, तेरा मुझको अर्पण, तेरा मुझको अर्पण क्या लागे तेरा। ये भाव देख, तोरो हा मोरोच ए, अउ मोरो हा ये हरे कोन? धन्यवाद बेटा, ताली बजाओ इसके लिए। कम से कम ये भाव तो लइका समझिस कि ये दुनिया में रावण कौन है जो दूसरों के हित लूट के खाए। रावण ह खुद के कमाई कोनो नो हे, एको चीज नो हे, खुद के कमाई, पूरा टैक्स हे, पूरा टैक्स हे, ओकर जतका कमाई हे तेन जीएसटी लगाए, लूट ले। ए हरे रावण बेटी, मनुष्य ला एकरे सेती उही ला राक्षस कहे गे, जेन पर के धन ला। रामायण में साफ लिखे बेटी हो, जे घर में बहू बेटी के सम्मान हे, जे गांव में बहू बेटी के सम्मान हे, जे घर में, जे गांव में तीन लक्ष्मी के सम्मान हे, याद करहू, भगवान राम हा हमेशा दाई ददा के बात माने। बहिनी के इज्जत करे हे, बेटी के इज्जत करे हे, पत्नी के इज्जत करे हे, अउ रावण हा वो काकरो इज्जत नहीं करे, यहाँ तक कि अपन दाई ददा के तको बात मानिस बेटी। बहिनी के बात मानिस वो, पत्नी के, बहू के, भगवान कसम, ये चार झन के जे बात नहीं माने ना, उही दुनिया में मारे जाथे, मारे जाथे, मारे जाथे, मारे जाथे, ये निश्चित हे। रामायण के मतलब का लिखे, रामायण ला काला कहिथे? रामायण सुने भर ले तोरे जिंदगी में उतारे के कथा हे बेटी। रामायण ला अपन जीवन में उतार लन मम्मी, सुने दाई, तब ये रामायण ह सार्थक होथे। आज के दिन के रामायण होय बहिनी? 3 दिन के रामायण हे ना? अपन अपन जीवन में रामायण कि नहीं रामायण? तो अच्छा, आज से मांस मछली बंद होना चाहिए। काकर काकर घर खाथे? लइका मन ईमानदार हे, भगवान कसम। हाँ, कसम से गांव के लइका मन भारी ईमानदार हे, हैं? अपन जिंदगी में रामायण के मतलब ये होथे, मछमी, बहू, बेटी, हैं? पर के धन ल पथरा समझे। रामायण में गोस्वामी जी भी लिखिस कका, पर धन पत्थर जानिए, पर त्रिया मातु समान, अरे इतने में हरि ना मिले तो तुलसीदास जबान, तुलसीदास जबान, तुलसीदास जबान, तुलसीदास जबान, हैं? तुलसीदास ओकर जमानत ले बर तैयार हे। ले झोंक ला, झोंक ला। एकरेच बर तो रात ले बइठे हंव, मालूम हे मैं। हैं? जरूरी हे, रात कन उकासी आथे ना, तो चाय पानी के व्यवस्था बहुत सुंदर। आयोजक समिति के लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार। उही ला रामायण में लिखे, चलो एक साथ सभी लोग ताली बजाएंगे। हाँ, चाय धरे ते मन मत बजाओ, हाँ, खतरा हो जाही। ए हा, पर द्रोही पर धार रत, पर धन पर अपवाद हो राम। ए हा, ते नर पावर वे दूसरों से द्रोह करते हैं, पराई स्त्री, पराए धन को पराई निंदा करथे। याद करहू बेटी हो, दूसर के निंदा लिगरी चारी मत कर। जे रात दिन पामर होथे, पापमय मनुष्य नए शरीर धारण करे हे, पर ओला राक्षस ही मान, ओला राक्षस ही मान। रामायण में किहिस, लोभई ओढ़न लोभई डासन। कई झन आदमी होथे ना, लालच ला ओढ़े हे, लालच के डसना हे। अउ जादा लालच करबे ना बेटी, उही आने ताने ल धरथे। लालच के फल बुरा गा। हैं? कई झन मीठा कहत रहिस। जादा लालच भी कर, एती ल देखना मौसी, ते काला देखथस वो, या उमर में। गा बहिनी, अंते तंते ल देखथे ना, त अपन आप ल मैं हाफ माइंड टाइप के महसूस करथों। गौ, मैं कथा गाथों। तोला चाय मिले कि नहीं बता। त काय वो पीछू कोती देखत हस? अउ हे का, मैं दे जी, ले एक कप अउ दे। मैं ईमान से कहाथों, भगवान कसम, मोला गारी दू दू, मैं बुखार धरे तभो ले बइठे हंव। काबर रजिस्ट्री में फंस गे हंव। सही बात। ईमान से बहिनी, हाँ, एती ल देख मोर कोती, look at me, eye contact लड़ेर के देखो। हैं? इति शांत। भले 1.5 घंटा के जगह में 1 घंटा सुन बहिनी, बने सुन। मन बुद्धि चित लगा के सुन दाई, बने सुन। दिन भर में एके टाइम खाया करो, फेर सही चीज खाया करो। तीन बेर ले मुरई ल उसन के बदनाम मत हो। खाते हो कहाथस तो डकार में परोसी परेशान हे। अब मुरई खवइया करा आदमी बइठे नहीं सके। नहीं दीदी, भले रोगहा पाछू के, वो साइड वाला ल पचो देथे। एक शांत बइठा मोर कोती देख, हैं? आदमी लालच में फंसथे। मक्खी गुड़ में गड़ी रहे, पंख रहे लपटाए, हाथ मले और सिर धुनाए, लालच बुरी बलाए। एकाध झन मन खतरा लालच, एक झन डोकरा इतना लालची रहय काकी, इतना लालची मौसी, अउ इतना एक नंबर के कंजूस। वो साइकिल के चैन में तको तेल नहीं डारय। खर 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 चलावय। वो दुरिहा दुरिहा ल देखिच एकदम चकचिक चकचिक नवा सिक्का। मेला म देख डरिच नवा सिक्का, चकचिक चकचिक नवा 2023 के सिक्का हे रे। कोनो झन बिनय रे, कोनो झन बिनय रे। इतना जोर से साइकिल चलई डोकरा खर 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 खर। एती ल देखना हो, भागवती। खर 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 इतना चलई, इतना चलई। तीर में गिस, साइकिल ला छोड़ के कूद दिस। अतका लालची। साइकिल ला छोड़ के कूदिस अउ टप ले सिक्का ल पा गे। हाँ, डोकरा कथे, "अरे, मिल गे।" भले साइकिल के चैन टूटिस ते टूटिस, मोर माड़ी फूटिस ते फूटिस, सिक्का मिल गे रे। इतना जोर से डोकरा खुश होइस, वो लालची हे, ओला दुख कतका बेर होइस, वो सिक्का ल देखिस त। सिक्का ल देखिस त बड़ दुख हो गे, काबर वो सिक्का नोहय, कोन ए खखार के थूक दे रहा। लासा कस ओरम गे। ये टुरा मन कइसे छी छी करथव रे? कोन होहे एमन ला? चुप रहव ददा, मैं जानत हंव। अब मैं सोयाबीन बरी म क्वालिटी खोजहूं, मोरे गलती हे। मोर बात ला सीरियसली लो ना, सीरियसली। छी के नहीं हे। कोन हव रे थुकइया मन कि डोकरा खिसिया गे। देख ताक के नहीं थूकते रे। ओतके बेर कबीर साहेब आवत रहा। अरे मूर्ख, वो थुकइया के गलती नोहय, वो बिनइया के गलती हे, बिनइया के गलती हे, बिनइया के गलती हे। अरे देख ताक के नहीं बीनते थे। अतका लालच में फंस गे हस अउ दूसर ला दोष देबे त कोई मतलब हे का बेटी? लालच में फंस के आदमी मरत हे। लोभई ओढ़न, लोभई डासन, लोभ के ओढ़ना, लोभ के बिछौना। पशु मन कस खावत हस। मनखे बर काय बनाए बेटी? भगवान कसम, हमर बर काय बनाए? दूध, दही, मक्खन, अंगूर, केरा, मुसब्बी, संतरा, ये काकर बर बनाए? तोर बर बॉयलर बनाए? हैं? हमर देश के का हाल होही, हम तो हलाकान। एमन पूरा बेचही भगवान कसम। अब बेच देबो कथे। नहीं, नहीं, ये लइका मन के गलती नो हे, पैदाइशी गलती हे। अब ओकर दाई ददा मोला गारी दिही, हम अपने बच्चों को हिंदू संस्कृति, हिंदू धर्म के बारे में ज्ञान ही नहीं बताए, इसलिए ये कहता है, जो भी बोलता है सही बोलता है। सियावर रामचंद्र की जय। ये लइका गलती नो हे, हमर गलती। मोर दाई ददा हो, तुंहर पांव परत हों, शांत भाव लइका मन ला रखो। हमर मन बर काय बनाए हे? चावल, गेहूं, चना, अरहर, उरीद, मूंग, जतका सात्विक चीज हे, कसम से मानव के लिए बनाए हैं। और मानव मानव होकर के जिसको खाना है, उसको नहीं खाते। रामायण कहत भाई, अइसना आदमी हा यमलोक के गामी होथे, यमलोक के गामी होथे, यमलोक के गामी होथे। कतका ख्याल रथे भाई, भगवान कसम, वो रोगहा फटफटी के, जे 90,000 के फटफटी हे, हैं? 90,000 के मोटरसाइकिल त कतका ख्याल करथस, इसमें पेट्रोल गाड़ी है, मट्टी तेल मत डालो, इसमें डीजल मत डालो। काबर, काबर ख्याल करथन? कहीं इसका इंजन ना बैठे, इसका इंजन ना बैठे। अतः तोर गाड़ी के ख्याल काबर नहीं रखत हस? एमा दूध ला डार, दही ल डार, त गोवा ल डारबे, मसाला ल डारबे, त तोर इंजन के का होही कका? बैठही कि नहीं बैठही? तो मानव होकर के जो मानव अगर जिसको नहीं ग्रहण करना चाहिए, उसे ग्रहण करते हैं। काहू की जो सुने न बड़ाई, कोई काकरो बड़ाई नहीं सुनना चाहे, अउ दूसर के बड़ाई सुनथे ना, तो जानो मानो ओला जुड़ी आगे हे, जुड़ी आगे हे, अइसे सांस ले ल धर लेथे। उही मानव राक्षस हे, उही मानव राक्षस हे, उही मानव राक्षस हे। एक ठन बात बोलत हों बहिनी, समाज में बोलत हों, आप मन से निवेदन करत हों, अच्छा आदमी हरे जे दूसर के बड़ाई सुनथे, दूसर के बड़ाई सुनथे, दूसर के बड़ाई सुनना चाहिए। अपन बड़ाई मत से मत सोच, अच्छा नहीं लागे। भले मोला कहि देथे, मोला बहुत दुख लागथे। ये यूट्यूब वाला है, ये यूट्यूब में आता है, मया म बोल देथे, पर मोला बड़ दुख लागथे गौ। हाँ? ये यूट्यूब का है, यूट्यूब में कोन नहीं आवत बता? वो तो दाढ़ी रोखत तेहू यूट्यूब में आवत, टेपरा बनवावत तेहू यूट्यूब में आत। कोई बड़ा भारी बात नहीं है। मैं अपन बड़ाई नहीं सुनना चाहूँ दीदी हो, ये आप मन के बड़प्पन है कि आप मन मोर बड़ाई कर देथव, ये संत समाज के बड़प्पन है। पर आदमी ल ना दूसर के बड़ाई सुनना चाहिए, दूसर के बड़ाई सुनना चाहिए, दूसर के बड़ाई सुनना चाहिए। अच्छा आदमी के, मानव के कर्तव्य है कि वो दूसरों की बड़ाई सुने और अपनी बुराई, क्योंकि बुरा जो देखन मैं गया और बुरा ना मिला कोय, और जो दिल ढूंढा आपना तो मुझसे बुरा ना कोय, मुझसे बुरा ना कोय, मुझसे बुरा ना कोय। आज हर रामायण टोली आ कहाथन, कहाथन कि नहीं कहाथन? दाई ददा हो, मांस मछरी मत खाए करो, पौवा उवा झन झेले करो, दाई ददा के सेवा करो, दाई ददा के तेल चुपरो, कहाथन नहीं? 80% टोली वाला मन बताए अपन दाई के तेल चुपरत होही ते। ऐसे करो। 2 बजे रात के जात हस, कतका बेर तेल चुपरबे? पर हाँ, हमर जिनगी में बतात हन बहिनी, अतका गोड़ घस रहे हन हम। वो जमाना में तो लइका मन कुछ नहीं बेटा, सगा आवय त एकरो गोड़ ला घसरन। अरे कका गोड़ घसरन, ददा गोड़ घसरन, बबा गोड़ घसरन, सबके तेल फूल लगावन। एक दू झन सगा आवय त एकरो लगावन। वो रोगहा निर्दयी मन सुते रहय त भइगे कि नहीं कहा, भइगे कि नहीं कहा। नवा नवा बहू आवय ते मन ला पूछ, सगा आतिस ततका सास से लेकर काकी सास सबके तेल लगावय, आखिरी में पति के तेल लगाय त सुतय। बता बहू मन में वो सासे गोड़ का किथे जो को टोटल घसर दी। या बर रामचंद्र की जय। हैं? मोर केहे कर सही नहीं है दाई हो। राम कोन है, सीता कोन है, हैं? राम कोन है? जे अपन भाई, अपन परिवार, अपन देश, अपन दाई ददा के बात ला मान के चल गे, उही हरे राम, उही हरे राम, उही हरे राम, उही हरे राम। हैं? अतका झन में सीता कोन हो? सब बहिनी सीता हो। माँ कसम रामायण के सामने कहत हूँ, सब बहिनी सीता हो। कोन सीता? जे अपन पति के आगू जिनगी में नहीं रेंगय अउ अपन पति के आगू में नहीं बोलय, उही बेटी सीता है, उही बेटी सीता है, उही बेटी सीता है, सीता है। अब कोन कोन सीता होथे समझ जाओ। पति के आगू मत रेंग, पति के आगू मत बोल, तिही सीता हो। त तुमन तो घर वाला पीछे आए रही, कोनो सगा आए रही, या ते काय जानबे? सगा कथे नहीं, वो नहीं जाने, वो हमन जान डरे। तोर एकर नहीं चले, तोरे चलथे। त ते सगा ल जनवा डरे। बेटी हो। मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है, भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। काकर बर सुहाग ला भरे बता? एला? अब मैं माँ कसम सामने में बोलत हूँ, बेटी हो, ते भले गरीबिन हच रे, तोर शोभा कब हे? जब पति हे तब। ते भले गरीबिन रा मोर दुलौरी, ते भले 150 के साड़ी पहिरत होबे, 1500 के जरूरी नहीं हे, 150 के साड़ी पहिरत होबे, बजरहा खिनवा खूंटी ल पहिरत होबे दुलौरी। पति के संग में चटनी बासी ल खा के कुंदरा में कथरी ल ओढ़ के होबे, तोर पति हे बेटी, सुहाग हे, त तोर ले दुनिया में सुख कोई नहीं हे, तोर ले दुनिया में सुख कोई नहीं हे। सुख काला कथे? पति के रहत ले, जिनगी के रहत ले सेवा कर ले। बेटी बहिनी हो, उही असली सुख हे। ते 1.5 लाख के साड़ी पहिरे हस, 1500 के साड़ी पहिरे हस, 5 लाख के गहना पहिरे हस, मार्बल टाइल्स वाला घर में हस, तोर पति आवत हे कोनो जगह ले, सोज जबान नहीं देवत हे, ते सिंघाड़ा खात हस, एक से एक चीज खात हस बेटी, उहू बेकार हे। अगर पति आके पी पुआ के धमकावत हे, त समझ ले, वो नरक हे, वो नरक हे, वो नरक हे। ये जिंदगी में लिख के रख लेबे बेटी। हैं? ये बात ला समझात हे कि मनुष्य ला मनुष्य की कर्तव्य कैसे निभाना है। ददा मन से भी निवेदन हे भाई, प्रातः काल उठ के रघुनाथा, माता पिता गुरु नावई माथा। ये रामायण में लिखे कि उही आदमी हरामी हे, जेन ह अपन दाई ददा के सेवा नहीं कर सकिस, पूजा नहीं कर सकिस, डमडमा में भिड़े हे, वइसने आदमी मानव नोहय, वो राक्षस हे, वो राक्षस हे, वो राक्षस हे, वो राक्षस हे। भगवान राम ला एको जगह मंदिर जात देखे हे? नहीं गे ना बेटा, भगवान राम मंदिर नहीं गे। वो रोज के एके काम करय, प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावई माथा, मात पिता गुरु नावई माथा। ये तीनों देवता के जे पूजा कर डरिस, कसम से कहत हंव, उही हा रामायण पढ़ डरिस, उही रामायण पढ़ डरिस, अउ उही रामायण सुन डरिस। है नहीं? बिहनिया ले उठ के तोर दाई ल दूधी केरा खवा, तोला दुर्गा बइठारे नहीं लगे। कसम से, रोज के दू केरा खवा ना, डोकरी गुलुल गुलुल लीलही। त ते एक दर्जन केरा ल दुर्गा करा मढ़ा दे, चोरोघा पंडा झांकत हे। हाय पंडा, चारों मुड़ा गड़ियाए झंडा, दुर्गा होगे ठंडा, धसाए अंडा। रोज के तोर दाई ददा ल दूधी केरा खवार रे। 9 दिन ले तोर दाई के आरती कर ले, दाई नियत बाई के आरती कर ले, बाई नियत बहिनी के आरती कर ले, बहिनी नियत बेटी के आरती कर ले, सऊहे जियत। ये महतारी मन के सम्मान हे। भगवान कसम, उही घर, उही गांव में देवता के वास हे, देवता के वास हे, देवता के वास हे। एकरे सेती किहिस, घर के ओ दाई हा रोटी बिना तरसय रे, तोरे पूजा पाठ हे ढकोचला। रे भैया, तोरे पूजा पाठ हे ढकोचला। घर में बहू बेटी के कोनो इज्जत नइ हे भाई रे, तोरे जंतर मंतर हवय चोचला। रे भैया, तोरे जंतर मंतर हवय चोचला। अरे घर के मोरे दाई हा, अउ साड़ी बिना तरसय रे। तोरे पूजा पाठ हे ढकोसला। रे मंगलू, तोरे पूजा पाठ हे ढकोसला। एकरे सेती कहे ना का कि कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? मैं तो मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते हुए ख्याल आया, कभी माँ बाप की सेवा किया नहीं, तेरे घंटा हलाने से क्या फायदा, तेरे घंटा हलाने से क्या फायदा? लोभ में मरत हस, लालच में मरत हस, हैं? दूसर के बड़ाई नहीं सुन सकत हस, श्वास लेवत हस ते जुड़ी आगे तइसे कहत हस। जब काहू के देखै बिपति, सुखी भए मान जग नृपति। दूसर के बिपति ल देखत हस, तइसे खुश होवत हस, जानो मानो तोल कोनो राजा बना दे। दूसर के दुख ल देख के ते खुश होवत हस, जानो मानो कोनो तोर राजा बना दे का, राजपद पागे हस का ते मा। अइसने आदमी ला राक्षस कथे वो पार्वती। शंकर भगवान बतावत हे। आ एक ठन भजन गाबो दाई, 1 घंटा निकल। होगे नहीं? हैं? अब कतेक ला वो हक खवा दो, हैं? चल, नहीं, वो टोली के आवत ले मैं बइठहूँ बहिनी, वो नहीं आही तब बोल बइठहूँ। भाई, मंच ले कूद के थोरे भाग जाऊंगा। नहीं, मोल तुम्हार गांव एकदम जोरदार लगत, भगवान कसम। इतना शांत हो, कभी सुनिस गा, ये असली हे। तुम्हार गांव इतना अच्छा लगत काकी, कोनो घर कुरिया ल चढ़ा देती, तेरे ही जते तइसे लगत। इतना जोरदार। या डोकरी सामने में बइठे, तेहू स्माइल फेंकत हे। के कहात होही रोगहा भइसा के आगू म कहाँ कहाँ बइठ परी। ओ, ओती ओती मुँह करियो। अब हाँस ले गोठिया ले कइसे ममा दाई? कहते कइसे मुँह काला बंद करथस ओ? जानो मनो नवा नवा आए हस तइसे लजाथस। सियावर रामचंद्र की जय। कइसे दीदी? वो ईमान से मोर फुफुच कस दिखत हते। अच्छा, तोर कलर मोर कलर मिलत कि नहीं मिलत? ईमान से फुफू तोल देखत हो त मोर रोवासी लागत। काबर वो मर गे ते जियत हस। ये बिहनिया अब्बड़ बखानी मोला। सियावर रामचंद्र की, हाँस ले गोठिया लगे का रखे जिंदगी भइया। कोन ला कतका बेर पॉजिटिव घोषित कर दी। का ठिकाना हे? कई ठन गाँव सुनइया ल देखबे त बोले बोले के मन होथे। कई ठन गाँव के लोग ओकरे मुँह नहीं बनत त तोर मुँह कहाँ ल बनही? चलो एक बार दूनों ठन हाथ उठा, चलो सबके सब, सबके सब। हाँ, जे हाथ उठाही तेला भगवान उठाही। कई बोले कई झन खल। चल हाथ उठाओ भागवती, हाथ उठा बहिनी, हाथ। हाँ चलो हाथ उठा, उठना यानी तरक्की। अच्छा, कोन कोन तरक्की नहीं चाहत? हाँ, नीचे कर दो। हाँ, तरक्की नहीं चाहते, नीचे कर दो। हाँ, त इधर, हाँ, लइकोरी के छोड़ सब हाथ उठाओ। एवती लइकोरी हे गा? हाँ, त हाथ उठाओ न गा, कइसे नहीं उठात? चलो हाथ उठा, भगवान उठाही, ओती कैमरा ल देखा बाबू। हाँ, मानस दर्पण, दर्शन जीवन अर्पण, है नी? यूट्यूब के माध्यम से हमारे गुहा जी का बहुत ही शानदार प्रयास है, उसके लिए भी जोरदार ताली हो जाइएगा, है नहीं? चलो दोनों हाथ उठा के जोरदार ताली हो जाए। और एक बार पावन धाम नवागांव के लिए ताली हो जाए, नवागांव के लिए ताली हो जाए, है ना? हाँ, चल एक ये अइसने हो जाए। चल एक ठन भजन गाबो, हमी छमी थोरे बोम्बियाबो हो। एहू रोगहा मन तो पइसा मांगथे। ये देखत हे, कतका बेर ये बंद करत मोर ला शुरू करव। या, बजइया थोरे इहाँ भजिया खाय ल थोरे आय दादा। ठीक है, चलो, कइसे गो? अरे काका, तोर ला सुना। चल, बोल सियावर रामचंद्र की जय। पाँव ऐसे रखो कि निशान बन जाए। निशान बन जाए। काम ऐसे करो कि पहचान बन जाए। पहचान बन जाए। अउ अपन लिए सब जीथव, राम के लिए जी के देख, तोर जीना ए दुनिया में एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। त राम के लिए जीबे त काम के लिए जीबे त नहीं बने बा। ओ, आजकल तो कामे के मारे मरत हन कका। सब मनखे पूछ ले, कहाँ गे रहे गो? काम में। कहाँ जाथा जी? काम से। कल कहाँ जाबे? काम से। काम से। है नहीं? कोनो राम से जाहूं किथे? रात दिन। हफ्तो हफ्तो। सुबह यहाँ है, शाम वहाँ है। अरे दादा। राम बिना आराम कहाँ है? बिना राम के आराम नहीं मिले। ओ, मुंधरहा ल जाथे एकदम काम चलथे त। तरिया खाल्हे म चलो, 12 बाई 12 के गोदी। ओ गिन, ये नापे बस के गो 12 बाई। 204 रुपया हवय रोजी। रोजी। रोजगार गारंटी खोले श्री नरेंद्र मोदी। काकी के नाम फ्री में भरावत। ये तो काम हे गा। घर में भी चर्चा चलथे। घर में जाथे ते कामेच के चर्चा करथे, फोन ला धरे पूछतेच हे। घर में नाने नाने बाल अउ गोपाल कइसन हे? कइसन हे? काय करथे वो समधी मन के हाल? कइसन हे? तिली राहेर तिवरा के पाती कइसन हे? बेटी दमांद हमर नाती कइसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? खीरा जोंधरी बारीक बांस कइसन हे? अड़बड़ हे जरबौती नोनी के सास कइसन हे? तुंहर घर म छेरी पठरू गरवा कइसन हे? सुत उठ के पीथे ओकर देवर भड़वा कइसन हे? बस ही चर्चा चलथे। भाई कइसन हे, ददा दाई कइसन हे? कुरुद में रहिथे ते टूरा कमाई कइसन हे? मीठ मीठ बंगला कपरी के पान कइसन हे? कटवा काटेल तुंहर खेत के धान कइसन हे? बस यही सब पूछथे गो मनखे मन। कोनो काबर नहीं पूछे कका फोन लगा के? कोनो काबर नहीं पूछे तोर म ज्ञान कइसन हे? प्रभु के चरण म तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। ताली हो जाए। का बोली बोले, का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ। माया के पिंजरा ले का बोली बोले। राधे राधे। बजा दे। ये हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। हंस बिना सरवर हे सुन्ना, कोयली बिना अमरैया गा, कोयली बिना अमरैया। राम बिना जग में, राम बिना जग में, सिया बिना जग या का बोली बोले। ए का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। मोर मोर कहि के मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के तैं मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के मर गे, प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। मोर मोर कहि के प्राण बसे हे धन मा गा, प्राण बसे हे धन मा। ए, दुनिया देखत रहिथे भैया, दुनिया देखत रहिथे, करनी होरी करे सामन मारे का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। पत्थर चुन के महल बनावत, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावे, लोग कहे घर मेरा हो, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन के महल बनावय, वो कहे घर में रहो, वो कहे घर में रहा। ए पत्थर चुन के महल बनावय, वो कहे घर में रहो, वो कहे घर में रहो। ए नागर तेरा, नागर मेरा, नागर तेरा, नागर मेरा, पंछी करे बसेरा, का बोली बोले। ए का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। ए का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। माया के पिंजरा ले का बोली बोले, बोली बोले, बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। हे का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। का बोली बोले रे सुआ, माया के पिंजरा ले का बोली बोले। एक बार बोलो दाई जोर से, बोल लखन सिया रामचंद्र की। स्वार्थ रत परिवार विरोधी, अपन स्वार्थ में आके आदमी परिवार के विरोध करत। देखो दीदी, परिवार काला कथे बेटी? परिवार। सुनो बेटी, परिवार उही ल किथे, याद रखना बहिनी हो, लाख दावा करे इंसान, सुख दुख में आथे परिवार काम। अपन अपनेच होथे, पर कई आदमी मन अपन स्वार्थ म आके परिवार ला छोड़ देथे। क्या परिवार कथे? अच्छा, एक बार रुक तो गा। भाई रही तभे त भाई आयच का, ददा दाई रही तभे ते पैदा होयच का, बहिनी हे, वो नहीं रहितिस त तोर, बड़ा विचित्र आदमी। अपने स्वार्थ के लिए जो परिवार का विरोध करते हैं, उही ला लंपट कथे, उही ला लंपट कथे, उही ला लंपट कथे। तुही मन तो गारी देथव का हो? चुप रे लंपट। दाई मन गारी देथे भैया, अब्बड़ सुख खुशी। इकर गारी पूरा रामायण में सेटिंग होथे। ए मला पाँव परंव, तुमन ला भगवान ना जाने कौन से लिक्विड डार के बना हे। इतना अच्छा गारी देथव बहिनी, तुंहर गारी रामायण भागवत सब जगह फिट हे, हमर गारी ह तो नाचा म फिट नहीं होवय। ओकरे सेती दाई मन ला धरती केहे गे अउ ददा मन आकाश। ज्यादा कीमत काकर हे बेटी? हाँ, अब आकाश के हो दे। हाँ, हाँ। ओकरो कीमत हे रे। पानी कति ल गिरथे? वो काय? अउ नइ गिरही त? तोर ददा पलोही कोन जगह ले? सियावर रामचंद्र की जय। नहीं गा? दोनों कीमत हे, पर सबसे ज्यादा कीमत धरती के हे। है नहीं बेटी? ऐसे दोनों भी कीमत है। अरे दिन है तो रात है, सूरज है तो चांद है, पति है तो पत्नी है, धरती है तो आकाश है, दुख है तो सुख है। भगवान सब ला बनाए, हानि है तो लाभ है। सबका कीमत है, पर दाई हो, विशेष रूप से दाई मन ला एकर सेती महान। आप मन देखो, उही लंपट कथे। लंपट खोजे ल कहाँ जाहू? तुमन तो गारी देथव का, एक से एक गारी देथे दाई मन। चुप रे लंपट। काक सेती? परवार के नहीं होय ते हमर कहाँ होबे रे लंपट? हैं? ते तोर परवार के नहीं होय, कइसे परवार के नहीं होय? सुन बेटी, कई झन बेटी मन ह बाढ़े बेटी में नहीं बोलना चाहंव, मैं पाँव परत हंव बेटी हो, अच्छा कर रहे हो, शिक्षा पा रहे हो, मैट्रिक कॉलेज कर रहे हो, एमएससी करो, बीएससी करो, ठीक है, अच्छा पढ़ो, पर अपने धर्म में रहो, अपने धर्म में रहो, अपने परिवार को छोड़कर मत जाओ। दाई ददा पैदा करे हे त लंपटी बर पैदा करे का? परिवार के कोई मानी नहीं है भाई। कई झन ला हमर एक झन लड़की के चल न कका मना देबे का, इतना पाँव परा में हो। तोर अतेक बड़ खानदान हे नोनी, किसी के नाम नहीं लेना चाहूँ। खानदान हे बेटी, मैं चार जगह आथंव जाथंव वो, मैं तोर पाँव परत हंव वो, तोर ददा मोला धर के आए बेटी, लौट जा वो तोर धरम ले वो, तोर सगा म चल दे बेटी। या, काय बोलथस गा? जिंदगी हम जिएंगे। परिवार का मायने का है? तोला इही दिन देखे बर पोसे हे रे। 21 साल ले अपन भूख रहि के, अपन काकर करा पइसा मांग के, यहाँ तक के औलाद में देखबे, कई झन औलाद ला अपन किडनी ल बेच के भी पढ़ावत हे, अपन संपत्ति ल बेच के भी पढ़ाए, अपन धन दौलत। हर दाई ददा चाहत हे कि मोर बेटी बेटा मन सुख। ते बेटी बेटा मन ला ये अफसोस नहीं रहा है कि परिवार क्या है, कि परिवार थोरे हमर बना दिही कि। अपन स्वार्थ बर, सुनो, मैं नहीं कहत हंव, रामायण कहत हे, अपन स्वार्थ बर जे परिवार के बात नहीं माने अउ परिवार के साथ नहीं चले, परिवार के साथ धोखा करथे, कसम से कहत हंव, वो बेटी बेटा कभी सुख नहीं रहा, कभी सुख नहीं रहा, कभी सुख नहीं रहा। उही लंपट के। अतका भारी हो गे वो। जे दिन दाई ददा तोला नेवाला खिलइस, भूख रख के दसना में, गिल्ला दसना में अपन सुतिस, तोला सुक्खा म सुतइस। आज 2 दिन के मया ह जादा हो गे रे, ते परिवार ला स्वार्थ बर छोड़ दे। 4 दिन के मया इतना जादा हो गे कि परिवार ला छोड़ दे। अरे परिवार ला छोड़ के स्वार्थ कारण लिखाय काकी, उही ला राक्षसीन किथे। काला? स्वारथ रत परिवार विरोधी, लंपट काम लोभ अति क्रोधी। उही लंपट किथे जे लोभी होकर के क्रोध करत हे, गुस्सा। ते का जानबे हमर जिंदगी हे। वाह रे लंपट, उही ल किथंव नहीं लंपट। हैं? तुमन तो गारी देथव का? चुप रे लंपट, चुप रे नकटी, चुप रे बेटखई, चुप रे बंचक। बंचक काला कथे? What is बंचक? खेत ला चक किथे। ए काकर चक हे? ए काकर चक हे? अउ जेकर चक नहीं हे, तिही ल किथे बंचक। मोर कहे के अर्थ नहीं समझे बेटी। परिवार के साथ चलो, उही चक हे। जिंदगी में अकेला मत घुलो बेटी। अकेला घूमिस सुरपनखा, भाई परिवार ओतका बर लंकेश ला छोड़ के ओकर का हाल होइस? ठीक है, आज के बेटी मन किथे, कई बेर मोर शिकायत करे करे, कस गा ते लड़की मन के विरुद्ध है, हम लोग भी लड़के से क्या कम है, हम लोग भी उसके बराबरी करते हैं, हम लोग भी अकेला चल सकते हैं, अकेला आ सकते हैं, अकेला जा सकते हैं। मैं पाँव परत हंव बेटी हो, तुंहर अतका अड़हा नहीं जाना है, पर तुंहर कीमत ल स्वयं सोचो, तुमन हीरा हो अउ टूरा मन लोहा हे, टूरा मन लोहा हे, टूरा मन लोहा हे, बेटी मन हीरा हे, अउ लोहा ल एकर सेती तजौरी में नइ रखय, फेंक देथे कबाड़ी में, तभो ल 5600 कुंटल। जंक लगे लोहा के भी कीमत 5600 रुपया कुंटल। अब बेटी हो, तुमन ला तिजौरी में एकर सेती रखे जाथे, कहीं मेरे हीरे में खरोच ना आ जाए, खरोच ना आ जाए, खरोच ना जाए, खरोच ना जाए। इसलिए आप अपने कीमत को पहचानो, परिवार में रहो। बेटी हो चाहे बेटा, मैं बेटी भर मन ला नहीं कहत हंव, बेटा मन ला कहत हंव। बेटा हो, परिवार में रहो रे, अपने हिंदू धर्म में रहो बेटी बेटा हो। आज देखत हो नहीं, दाई ददा के बात ला नहीं मानिस श्रद्धा बेटी ह रे, दाई ददा के बात ला नहीं मानिस, बार बार मनाइस बेटी झन जा, झन जा, श्रद्धा बेटी धर्म परिवर्तन कर दिस। आज ओकर 35 टुकड़ा फ्रिज में भराए मिलिस, फ्रिज में भराए मिलिस, फ्रिज में। ते तो एक बेर मरे होबे, एक बेर मरिस होही श्रद्धा, पर ओकर दाई ददा ह जियत ले मरही, जियत ले। समझ गे भाई? अरे गुस्सा करत हस फोकट फोकट के, अरे गुस्सा कर ना जी, काम बिगड़त हे, अब बिगड़ गे, बिगड़े के बाद गुस्सा करबे त बनही का? आगू म बइठे दाई, तोर दरी, तोर लइका के दरी कप ह फूट गे। रुक तो गो। तोर लइका के दरी कप ह फूट गे, अउ लइका ल झांय झांय दे दे, कप जुड़ गे। हैं? अरे बिगड़ गे, प्रेम से समझाओ, ऐसा नहीं किया जाता बेटा, 10 रुपया में लिया था रे, फूट गया रे। अब आज रोगहा फोर देच रे, झांय झांय दे तान ओ कप जुड़ गे का? जुड़ गे? तो गुस्सा करना बेकार है कि नहीं? और गुस्सा करोगे, तुम ही जलोगे। तोरे शरीर ह जलही त क्रोध करे, क्रोध अगन से तेज है। क्रोध जैसे आगी दुनिया में कोई नहीं है बेटी बेटा हो। लइका मन ला मत देखो दाई, चुप सुतन दे। एमन झांकी के धोखा म आए। एकर मन बर झांकी हो जाए, नाटक हो जाए, ओला ओ खोजथे। अब तुमन हमर मन करा झांकी खोजत हो बेटा, त हमन तो खुदे झांकथन। तुमन हमन ला झांकव, हमन तुमन ला झांकबो, ये झांकी हे। अउ हम राक्षस ला काय करबो बहिनी, हम खुदे राक्षस कस दिखत हन। हमर ऊपर दुर्गा ल बइठार दिस, भैंसासुर ले कम नइ दिखत। मोर बात सीरियसली समझे के कोशिश करो, मोर माता पिता भाई बहिनी हो, ये गांव नवा गांव नहीं है, ये जुन्ना गांव है। भले गांव के नाम ह नवा गांव कहि देथे, पर ये गांव जुन्ना गांव है, ये गांव अच्छा गांव है, अउ ये गांव के महत्व कुछ और है। जब तक रामायण होवत हे, ये नवा गांव नहीं, माँ कसम, अयोध्या है, अयोध्या है, अयोध्या है। अउ इहाँ के दाई ददा मन अयोध्या के नर नारी है। ये सत्संग ले बड़े हे भाई मेला। अइसन मेला असन दुनिया में मेला नहीं पावत। ओ त मेला जाबे त फोकट के गुपचुप खाबे, पैसा तोर हे त बकबकायल जा। ए मेला में एक बेर डुबकी लगाथे काकी, ओ डायरेक्ट पार हो जाथे, पार हो जाथे, पार हो जाथे, पार हो जाथे। एकर ले बड़े गंगा है भैया, एकर ले बड़े गंगा है। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। जेकर बर मांग ली त कठौती म गंगा, ते जेन जगर पा तेन जगर गंगा। बेटी बहिनी हो, मात्र आप सबसे निवेदन करना चाहत हंव, शांत भाव से कथा सुनत हव, उही ल किहिस का, मातु पिता गुरु विप्र न मानही, आप उगए और घालही आनही। दाई ददा ब्राह्मण गुरु जी कहा तेकर बात ला नहीं मानत हस, अउ तहूं घालावत हस, अउ दूसरो ल घालत हस। करही मोह बस द्रोह परावा, संत संग हरि कथा न भावा। मोह के बस में दूसर से विद्रोह करत हस, सत्संगत हरि कथा तोर नहीं भावत हे। समझ जा बेटी, उही राक्षस हे, उही राक्षस हे, उही राक्षस हे, उही राक्षस हे। अउ राक्षस खोजे ल कहाँ जाबे? ये शरीरे में तो राम रावण हे बेटी। पूरा रामायण हे ना दाई, ये शरीर में हे। ये दसों ठन इंद्री हे ना बेटी, इही दशरथ हे। एल काबू कर ले। काकी, 10 ज्ञान इंद्री, 10 कर्म इंद्री, ये दसों इंद्री काबू हे, उही हा दशरथ हे, दशरथ हे, दशरथ हे, दशरथ हे। अउ तीन नारी, सबके नारी हे नहीं तीन ठन, तुंहर के ठन नारी हे गो? एके ठन। अइसे टिक टिक करत होही तेन छू के देखू। के ठन हे काका तो? नाड़ी हे? बता ना। मोर नाड़ी के बता दे। तोर नाड़ी ल छुअन दे। तोर एक ठन नारी बहुत कूदत हे। एक ठन ह मध्यम हे, अउ एक ठन ह स्लो हे। तीन नारी हे, ये तीनों नारी ह कहीं डगमगा गे, त जान डर, वो दशरथ खपला गे, दशरथ खपला गे, दशरथ खपला गे। ये ज्ञान ह राम हे। धीरज ह कौशल्या ए, सुमति ह सुमित्रा ए, त्याग ह कैकई ए। जेकर लक्ष्य परमात्मा प्राप्ति बर, ओ लक्ष्मण ए, भाई भार ल सहिके रहिगे ते भरत ए, जीवन के शत्रु नाश कर डरे ते शत्रुघ्न ए, मन मंदिर में बस गे राम ह ते ह मांडवी ए, पतिव्रता नारी सीता ए, जेकर उर यानी हृदय में मैला नइ हे, वो उर्मिला हे, जेकर कीर्ति अच्छा हे, तिही ह सुकृति हे, जेकर मन में दलिद्री नइ हे, तिही मंदोदरी हे। मोह रावण हे। हाँ, मोह रावण। नहीं कका, काम ह? काम ह मेघनाथ हे। मेघनाथ हे। अउ आलस ह कुंभकर्ण हे। भक्ति ह विभीषण हे। रात दिन भाई ल डर्रावत हस सुग्रीव हे, भाई के चीज ल हकन के लूट के खात हस, उही बाली हे। जेकर आयु परमार्थ में, तिही जटायु हे। जेल हर कोती सम्मान मिल गे ते हनुमान हे। रामायण कहाँ खोजे ल जाहू बेटी? रामायण हमर शरीर में हे, हमर शरीर में हे, हमर शरीर में हे, हमर शरीर में, सब चीज ये शरीर में हे। इही में एक रावण ला मार, क्योंकि मोह सकल व्याधिन कर मूला, अउ जिनसे उपजै बहुविधि सूला। ये मोह ल मार डर काकी, तहन तोला राम ह मिल गे बेटी। राम ह कब मिलही? जब मोह मरही तब। इही ल बताथे रामचरित मानस में बेटी हो। अवगुण सिंधु मंदमति कामी, वेद विसूतक पर धन स्वामी, विप्रदोह पर द्रोह विशेषा, दंद कपट जिय धरे सुवेशा। एक दूसर से रात दिन लड़ई झगरा करत हे, ब्राह्मण मन से विरोध करत हे, द्रोह करत हे, हृदय में दंभ हे, कपट हे। अउ रामायण में साफ लिखे बेटी, मोहि कपट छल अरे छिद्र न भावा, अ निर्मल मन जन सो मोहि पावा। भगवान ला का पसंद हे? का पसंद हे बेटी? स्वतंत्र। अउ जेकर मन में छल कपट हे बेटी, भगवान ओला नइ भावय, ओला नइ भावय, ओला नइ भावय, ओला नइ भावय। जेकर मन ह छल अउ कपट हे, कपटी आदमी ल बिल्कुल नइ भाय भगवान। कपटी, हाँ। छल कपट हे तेला भगवान बिल्कुल नइ भावय कका। बोल सियावर रामचंद्र की। आओ, एक प्यारा सा भजन के बाद पुनः चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। ले कका तोल ला शुरू कर। बोल सियावर रामचंद्र की जय। जो बारिश में भीग जाते हैं वो अपना लिबास बदलते हैं। जो बारिश में भीग जाते हैं वो अपना लिबास बदलते हैं। और राम कथा में भीग जाए वो एक दिन इतिहास बदलते हैं। राम कथा में भीगथे वही इतिहास बदलही। हाँ कका, जब तक है जिंदगी, फुर्सत में मिले काम ले, एक पल ऐसा निकालो, प्रीत कर ले श्री राम ले। सब मनखे ले भगवान ह शरीर ला फ्री में गिफ्ट, गिफ्ट दे। ओकर कहना चल रे सत्संग में हो जा शिफ्ट। तहां नहीं लगे सड़क में जाए बर। तोला लिफ्ट, तोला लिफ्ट, लिफ्ट के जरूरत नहीं हे। पड़े। एकदम फ्री में चल दिया। हाँ। पर काय करबे, अमीर ला फुर्सत नहीं हे। अमीरी में। गरीब ला फुर्सत नहीं हे। गरीबी में। कतको ल फुर्सत नहीं देखे में रंगीन टीवी में। अउ मोह माया में लपटाए वाला फुर्सत नहीं हे। लोग लइका बीबी में। बस खेल खतम। तीन अवस्था बीत जाथे, पता नहीं चले गा। नादान, जवान अउ सियान। मर गे ओती, ओकर हान देख ना, ओला काय देखत हो पीछू ला। आदमी के सामने ल देखो, पीछू ल क्या देखो। वो तो उमर होकर 10 के, खा पी के बैठे कस के। कस के। त गोठियाए नहीं, हंस हंस के। हंस हंस के। हाँ। देखो, बिचारा ल मत हंसो। देखो, वो कोनो लइका शरारती करे हे, किसी को हंसना नहीं, क्योंकि जो दूसरों को देख के हंसते हैं, भगवान एक दिन उसे ऐसे रुलाते हैं कि वो हंसने के काबिल नहीं रह जाते, हंसने के काबिल नहीं रह जाते। इसलिए हंसो मत। कैसे करोगे? भगवान उसको उतना ही बुद्धि। कई झन मन कहिथे, एकर अक्कल नहीं, ओकर अक्कल हे तभे जागत हे। ज्यादा झन हंस, दांत ल दिखा के, खिल खिल के, वही दांत ह दरद करही एक दिन हिल हिल के। फिर डॉक्टर करा जाबे निकराए बर मिल मिल के। मिल मिल के, हाँ। जिनगानी के तीन अवस्था बीत जाथे, पता नहीं चले। कहाँ ल पता चलही कका? नादान, जवान, सियान। सियान। ए शरीर ज्यादा सियाना होही परिवार के लिए, पराया हो जाबे। ओला कहिथे छत्तीसगढ़ी में डोकरा। डोकरा के मतलब? ए करा ल ओ करा, ओ करा ल ओ करा, ओ हरे डोकरा। डोकरा, बैसाखू डोकरा। घर के मन काय कही? का कही? काम के ना काज के, गोबर के चोता। खाता है पीता बुढ़ा, रात दिन सोता। घर का काम काज कुछ नहीं होता। माथा धर के रोता, उसी को कहते हैं बैसाखू डोकरा। डोकरा। दांत पीरा, माथ पीरा, दर्द होगे घुटना। घुटना। अब एक गांव बैठ गे त मुश्किल हे उठना। उठना। नाती नतरा मन कही डोकरा दुआरी में बैठे मेर घुचना। घुचना। कलेचुप जाते हैं खटिया में सूतना। सूतना। डोकरा फेर होगे कुकुर सहिन भूकना। भूकना। खांसी अउ खोखी खखारना अउ थूकना। थूकना। तहन आखिर में होगे प्राण के छूटना। छूटना। राम नाम सत्य सबके ही गत हे, तोर ऊपर लाइल छीतही कका। छीतही बिनइया मन बिनही पैसा ला। हाँ। अभी जमाना कलयुग में चलत गो, 20 बरस के जिंदगी फिल्म देखई मटर मटर। मटर मटर। 40 साल की जिंदगी हाय हाय में हटर हटर। डोकरा के जिंदगी जतर कतर। बेटा बहू के ताना सुनबे फटर फटर। भोजन पानी परोसही अदर कचर बसियाहा साग। 3 दिन के बसियाहा साग ला पचय नहीं। हाजमोला खाबे तब पचोही। गरम पानी पीबे। गरम पानी पिए लागही तब 2 दिन जिए लागही। जिए लागही। प्राण छूटही मरघटिया में लेके ही। लकर धकर। आगे बुढ़ापा। नस बल चंगुर गे। भगवान भजन नहीं करे। दिन ह तोर पुर गे। तीर तखार के पारा परोसी। संगी जहुरिया जुर गे। छनन छैया सोहारी बरा। चूर गे, मिथलेश खाके चल दिस। आप एक रेंग दिहे सुरता ल भुला जाही। जब उमर होही 80। तोर नाती कही छी। डोकरा दूध दही ला पी। तेरे नाम में कितना जमीन है, इधर करो जी, इधर करो जी, इधर करो जी। कोई साथ नहीं दे भाई, भगवान कसम कहत हूँ, न खेत जाए न खार जाए दाई, जतका बैठे ते मोर बात ला मानो, सब खेत खार ला रामायण में चढ़ा दो। एकर नाम में 50 एकड़ कर दो, मोर नाम में 50 एकड़ चढ़ा लो। हाँ, ते मर जाबे वही फांसी लेके। बमरी की ठुड़गा में। सब लोग कहते हैं धन दौलत सब रिश्तेदार मेरे हैं। हमें मालूम नहीं यही सबसे बड़ा लुटेरे हैं। मरने के बाद धन दौलत सब रिश्तेदार आपस में बांट लेंगे। ये तेरा है, मेरा है, पसंद कर लेंगे, छांट लेंगे। रात दिन हाय छाय, हाय छाय करके, हटर हटर करके सकेला था, परिवार के आपस में बांट ली। बांट ली। माटा पैसा करून दी। करून दी। अउ ये डोकरा बढ़िया मरिस के माटी में पाट के खून दी। अउ आगी देवे का के लकड़ी डार के भून दी। हाय स्थिति तब ले मनखे नहीं छोड़ा। मोरेच, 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 मोरेच। कोई तोर नो हे। तब माया के बस में हो गए। प्रेम से एक भजन हो जाए कका, एक बार जोरदार ताली हो जाए, सभी से निवेदन है। सियावर रामचंद्र की जय। रुको, रुको, रुको। चलो, हाथ उठा के सब कोई। ए, ज्यादा ज्यादा एके भजन उपराहा हे। नया टोली लगही। हाँ, चिंता मत करो, मैं मुख ला टार दूं मैं। हाथ उठा, चलो लास्ट तक के हाथ उठा। जे नहीं उठाही ते ओकर ओकर परोसिन के किरिया हे। तो जरूर हाथ उठाही। माइक वाला ते हाथ मत उठा, माइक बने बजात हे। इधर वाले, और सब कोई बजाना है और सब कोई गाना है। चलो, वन, टू, थ्री, फोर। बता दे मोला। जाबे कि नहीं बता दे मोला। जाबे कि नहीं बता दे मोला। काकर बिना, काकर बिना, काकर बिना, काकर बिना। कोन माया तोला खाए हे पगला दीवाना। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले गो संगी रे हो। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले मेरे संगी हो। ये अकेला आए जाबे अकेला। अकेला जाना, अकेला जाना। काया बने पानी करेला। पानी करेला, पानी करेला। काकर बिना, काकर बिना, काकर बिना, काकर बिना। माया तोला घेरे पगला दीवाना। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले गो संगी रे हो। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले गो संगी रे हो। अंजोरी के रात, अंजोरी के रात। हरि जी के बात, हरि जी के बात। काकर बिना, काकर बिना, काकर बिना, काकर बिना, कोन माया तोला खाए हे पगला दीवाना। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले मेरे संगी हो। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले मेरे संगी हो। माटी मिल जाए, माटी मिल जाए। जा। काकर बिना, काकर बिना, काकर बिना, काकर बिना, कोन माया तोला खाए हे पगला दीवाना। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले गो संगी रे हो। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले गो संगी रे हो। जाबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला। काकर बिना, काकर बिना, काकर बिना, काकर बिना, कोन माया तोला खाए हे पगला दीवाना। हरि भजन ला, राम भजन ला, गा ले गो संगी रे हो। हरि भजन ला, राम भजन रामचंद्र देव की जय। चलो एक बार जोरदार ताली हो जाए बहनों। हाँ, अइसे कई कपटी आदमी होथे जे साधु के रूप धरे। देखबे तो ओकर कपड़ा ल भारी खतरा दिखथे, चिकमिक चिकमिक, अउ अंदर हा तो साधु, कई कपड़ा साधु होथे बहिनी, हाफ पैंट वाला भी आदमी साधु हो सकता है। हम भगवान कसम खात हन। तो एकर मतलब साधु अइसे नहीं होय, कोकड़ा कस। कोकड़ा तको एक दिन साधु बन रहिस कका, ओकर जांगर नहीं चलत रहिस। कोकड़ा कथे, मैं कइसे मछरी लीलंव रे? नहीं, चंदन लगावंव किस। ओ रोगहा कोकड़ा छुही के चंदन, सुनना दीदी, घोंघी कंठी, अब पथरा म बइठ के ऊंघावत हे, रोगहा कपटी साधु बन गे। दू तीन ठन मछरी मन आके पूछथे, बाबा जी पालगी। तो कोकड़ा काय का, साहेब बंदगी। ते कइसे साहेब बंदगी किथस गो, ते त मछरी मन ला बीनथस। कोकड़ा कथे, अरे आज से मछरी खाना बंद, जो मांस मछरी खाएगा वो नरक जाएगा। देखे साधु ल कका, मछरी मन किथे, अब तो जइसने पाबो तइसने तउरबो रे, पार में तको निकलबो, ये त खाय ल छोड़ दिस। अब कोकड़ा साधु बन गे त हमर मन के भाग चमक गे। एला कथे कपटी कोकड़ा। साधु ह ऊपर से कलर सादा, फेर ओकर चाल चलन। अइसना साधु कलयुग में अब्बड़ मिलही किस। द्वापर सतयुग में थोक एक भी नहीं रहय, सतयुग अउ त्रेता में एक भी नहीं रहय, अउ द्वापर में थोक थोक रही, अउ कलयुग में अब्बड़ रही। झुंड के झुंड साधु निकलही। अभी जावन कहाँ कहाँ लाही राजिम में, अलकरहा कूदथे रोगहा। जय बम बम। थोरको भात साग नहीं देबे त रिसा जाथे। हमारा व्यवस्था नहीं हो रहा है, हमारा गांजा कहाँ है, चिलम कहाँ है? इतना क्रोधी, ऐसा साधु थोड़े जी, कलर बस से साधु। तइसने वो कोकड़ा हरे, 3 दिन नहीं खाइस कोकड़ा के डेना मन लोकवा धर ले। कोकड़ा रोवत हे। एक ठन मछरी आके कथे, साधु जी काबर रोवत हस, का दुख होगे साधु जी, केरा उरा नहीं खाए हस? मैं खाना छोड़ दें बेटा, केरा भी खाना छोड़ दिया, मछली खाना छोड़ दिया, और जब से मछली केरा खाना छोड़ दिया, मुझे ज्ञान हो गया, इतना ज्ञान रे, मैं रोवत हंव रे। दू तीन ठन खोकसी आके किथे, काबर रोवत हस गा? अरे, ये 3 दिन में ना, ये नवागांव के तरिया सुखाने वाला है। और तरिया सूख जही रे, पूरा नवागांव के मछरी मन मर जहू। ते कैसे? अरे, साधु सबको जानता है। बाम्बी उम्बी मन सुनिस, सलमिल सलमिल करे ल धर लिस। अब नइ बाँचन रे टेंगना, कोन कोती रेंगना। लुदानी, ढेसरा, मछरी, तेलपिया, रोहा, कतला, सब घबरा गे, कैसे करेंगे? 3 दिन में ये नवागांव के तरिया सुखाने वाला है, तो चलो साधु करा पूछेंगे, बाँचने का उपाय जरूर बताएगा। सबो मछरी मिल के, "बाबा, काय हमन कैसे बाँचबो?" एक उपाय है मेरे पास। कैसा? अगर तुम लोग मेरे बात को मानोगे तो मैं थुहा के तरिया में डोहार दूंगा। क्योंकि वहां का तालाब बहुत गहरा है, वहां खूब तैरना। और ये तो नवागांव का सूखने वाला है रे, लद्दी बस बांचेगा। अब मछरी मन किथे, साधु सही बोलत हे, का मालूम ये रोगहा कपटी चाल चलत हे। अब पांच छह ठन तेलपिया ह ओकर मुड़ी म चढ़ गे। उड़ियावत हे। अउ थूहा अउ नवागांव के बीच में एक नाली नहीं है, छोटे से, उही जगह पटकिस अउ तीनों तेलपिया ल झेल दीस। रोज उही बूता करत हे। काय का सा मजा आ गया, क्या क्वालिटी है, क्या कुर्रुस ले लागता है का। देख, अब बाकी मछरी मन खुश हे। वो तीन झन गे तेन अब्बड़ तउरत होही भाई। वो तो गहरा पानी में खतरा तउरत होही, ओला का मालूम वो नाली में ओकर हाड़ा परे हे तेला। अब वो रोज के रोज रे मिथलेश डोहारत हे। एक ठन पत्थर खोल के एकरा सुन डरिस। कइसे भागत हव रे? तरिया म दुए तीन ठन मछरी बांचे हव। मैं बांचे हंव, वाह, वो सब झन थुआ के तरिया चल दे गो। त कस रे, पानी उनी के धार तो नहीं, वाह, कोकड़ा डोहारत हे। वो साधु बन गे ना, उही लेगत हे। अभी तक के कम से कम 3-4 कुंटल डोहा डरे होही। वो केकरा कथे, महूं बांचहूं ददा। साधु साहेब, वो रोगहा कोकड़ा हूं। अब मने मन में काय कहा, आज दूसरा आइटम खाने को मिलेगा, दूसरा आइटम खाने को मिलेगा। क्या है रे केकरा? मुंह लेगबे गो, तू नहीं जानता संत कौन होता है? परहित सरिस धरम नहीं भाई कहा था। पर पीड़ा सम नहीं अधमाई, पर के हित करना मेरा काम है। क्या काम है रे केकरा? तुमको भी जाना है क्या? हाँ, तो चढ़ जाओ। पीठ में चढ़िस 3 किलो केकरा, त वो लच ले हो गे। तब वो लालच में एला लेग के उंडा नहीं झेलूं। त केकरा ह गिरव मत कहिके ओकर घेंच ल धरे रहा। आराम हे। अब ये रोज के डोहारे बूता उही नाली पार में फेर झर्रावत रहा। देखथे 1-1.5 कुंटल हाड़ा परे। वाह रे कपटी, ते इही तरिया म डोहारत हस। धरिस केकरा आरा में ओकर घेंचे ल पउल दिस। त अइसना कपटी भी आज के दुनिया में कमी नहीं है। हे भाई बेटी, इसलिए समाज सजीक हो जाओ, साधु चेकी के पहली परखो तब साधु के पूजा करो। कई झन घूमत हे, तुमन ल बतात हंव, हमर गांव के माई लोगिन ह साधु आय कि घर में ले गे, ओकर थारी ल धर के रेंग दिस। पानी बर गिस तहां, कहाँ ददा, कहाँ वो ददा चल दिस। तुमन ल बोलत हंव, दाढ़ी देख के मत बलाहू, रोगहा दाढ़ी में जुहा रहिथे। हाँ, साधु है, उसका ज्ञान पूछ लो। आज कई झन कलर वाला साधु घूमत हे, कलर वाला साधु घूमत हे, कलर वाला साधु घूमत हे, खाए कमाए के चक्कर में, लूटे पाटे के चक्कर में। अइसना कलयुग में अब्बड़ रही। तभे त केहे का गा, वो एक ठन गाना नहीं उतरे गो। हे जी रे, हे जी रे, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना दुन का, अरे कौआ मोती खाए। सिया ने पूछा, क्या प्रभु धर्म कर्म को कोई नहीं मानेगा? तो प्रभु बोले, धर्म भी होगा, कर्म भी होगा, परंतु शर्म नहीं होगा। अरे नहीं होगा। बात बात में माता पिता को, बात बात में माता पिता को बेटा हंस चुगेगा दाना दुनका, कौआ मोती खाएगा। लिखाय नहीं बेटी हो। राजा और प्रजा दोनों में होगी निस दिन खींचातानी। अभी होवत कि नहीं? खींचातानी। कदम कदम पे करेंगे दोनों अपनी अपनी मनमानी, मनमानी। जिसके हाथ में होगी लाठी, अरे जिसके हाथ में होगी लाठी, सुन सुखबती, भैंसा वही ले जाए। हंस चुगेगा दाना दुनका। आज गरीब दाना दुनका चुनत हे, कौआ मोती खाएगा। सुनो सिया कलयुग में काले धन अउ काले मन होंगे, काले मन होंगे। चोर उचक्का नगर सेठ अउ हरि भक्त निर्धन होंगे, निर्धन होंगे। जो होगा लोभी और भोगी, जो होगा लोभी और भोगी, अरे वो जोगी कहलाएगा। हंस चुगेगा दाना दुनका, कौआ मोती खाएगा। आखिरी, पहिली बेटी मन ला, बहिनी मन ला मर्यादा म रखय। मंदिर सूना सूना होगी, भरी रहेगी मधुशाला। ए काय राम कथा मंदिर आय नहीं। पिता के संग में भरी सभा में नाचेगी घर की बाला, घर की बाला। करके कन्यादान पिता रे। बल्कि वादा है, याद रखना, अगर कन्यादान किए हो ना, तो अपने कन्या के घर में खाना नहीं खाया जाता, पानी नहीं पिया। करके कन्यादान पिता रे, अरे कन्या का धन खाएगा। हंस चुगेगा दाना दुनका, कौआ मोती खाएगा रे, कौआ मोती खाएगा। ऐसा कलयुग होगा, जहां लोग दिखावे की भक्ति करेगा, दिखावे का साधु बनेगा। एक कलयुग में झुंड के झुंड रहेगा, झुंड के झुंड रहेगा। पर कलयुग एके नाम से सही है बेटी। ये कलयुग काबर अच्छा जानथस दीदी? कुछ नहीं होगा, पर कलयुग में एक चीज सार बात है, कलयुग केवल नाम आधारा, सुमरि सुमर नर उतरहि पारा, उतरहि पारा, उतरहि पारा। ये राम नाम के है सार, कुछ करे के जरूरत नहीं। बस। और रामायण ही कलयुग में सार है। कलयुग के लिए केवल रामायण ही सार है। हालांकि मैं किसी ग्रंथ का अवहेलना नहीं करता, सभी ग्रंथ मेरे लिए महान है, कोई भी पुराण है मेरे लिए महान है। मैं कसम से कहता हूँ, केवल कलयुग में रामायण सार है, रामायण सार है, रामायण सार है, रामायण सार एकर सेती है। सुनो, एला कोनो जाति का आदमी पढ़ सकथे, इसमें कोई प्रतिबंध नहीं है। वो चाहे किसी भी जाति का हो, ओला लेडीज भी पढ़ सकथे, कन्या भी पढ़ सकथे, बुजुर्ग भी पढ़ सकथे, जवान भी पढ़ सकथे, सियान भी पढ़ सकथे, बालक भगवान भी पढ़ सकथे, सबके लिए उपलब्ध है। तो केवल रामायण और रामायण का आयोजन ये नवागांव में करे हो, एकर लिए आप सब पड़े हो, आप सब ला भगवान सदा सुखी रखे। मिथिलेश, अब पीला जला दे, हमला भूख लागत हे, एको कौरा झेलबो। हो गे ना, हो गे बेटा। हैं? का बा? नहीं। नहीं गा, सुन ना गा, 10 मिनट। नहीं, नहीं आय का टोली ह? आगे गा, आगे, आगे। हैं? नहीं आय? 12 बजे तक, 9 बजे के का हे गुरुजी, मैं आज ना हक खा गे हंव गो। हेलो। 2:30, 2:30, 5 अउ 2, 7। बोलिए राजा रामचंद्र की जय। क्यों बनाते हो रेत के महल? हाँ, महल नहीं बनावत हंव मैं। क्यों बनाते हो रेत की महल, यह तो एक झोंकों से ढह जाएगा। थोड़ा सा और राम कथा सुना दीजिए, हम सबका मन बहल जाएगा, हम सबका मन बहल जाएगा। और आदरणीय कन्नौजे जी, जब बातचीत हुआ तो आपने बोला था कि झेलने के लिए बुला रहे हो करके, है ना? ऐसा कोई बात नहीं है। और आने के बाद आपने ही एक बात भी किया था, जिसके साथ में जितना मया होता है ना, उसी के साथ ये बात की जा सकती है। तो आज अभी पावन दरबार नवागांव में आपसे निवेदन है, आपको झेलने के लिए नहीं, आपको सुनने के लिए बुलाया गया है। एक बार जोरदार ताली हो जाए कन्नौजे जी के लिए। और बिल्कुल आधा घंटा आप इस मंच को अविरल गति प्रदान करेंगे। उसके बाद में आपको गिट्टी बोल्डर बने हैं, है ना? ओकर लिए कन्नौजे जी शिकायत मत करे करके दूसरा सब्जी बनाए जात हे, तो थोड़ा से धीरज धरो आप। नहीं, सुन, अगर टोली नहीं आए होही ना, तो जरूर आपसे निवेदन है। और मोरो समस्या ल देखो, रोज के मोरो प्रोग्राम है मिथिलेश भाई, और 2 घंटा जात लगही, और कल एलबी नगर जाना है मोला, और बहुत अकन प्रोग्राम है मोर दई ददा हो, मैं पाँव परत हूँ वो, एक आध बेर आहूँ थकन के जोत लूहूँ गौ कसम से। भगवान तुम्हारा, हाँ चल, एक भजन जरूर 10 मिनट के। नहीं, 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 भजन नहीं भैया, अभी तो कीर्तन ही चलेगा, राम कथा। बोल सियावर राम। भजन से पहले आपको पीला बत्ती दिया जाएगा, उसके बाद में आपको भजन सुनाना है। और एक आध ठन बीच में कन्नौजे जी आदरणीय निवेदन है आपसे, एक कनी थोड़ा पंडवानी सुना देते इसका, हल्का फुल्का। देख, 5 मिनट पंडवानी, 5 मिनट भजन, 10 मिनट बुलक जाही। अउ उपराहा बात नहीं गुरुजी, मया है भाई, कसम से मोरो देखो रे, गोड़ गोड़ ह फूल गे रे, मैं पैसा के लालच में मरत हूँ गौरी में। सियावर रामचंद्र की जय। रात दिन के गौदाई हो, इतना हलाकान हूँ मैं। गणेश पक्ष के निकले हूँ कका, ले चल, गणेश पक्ष ले समझ जाते हैं। अभी भी अब मार्च अप्रैल तक के कोन दिन भगवान छुट्टी दिही ते, रोज चलत हे भगवान के मया दया हे, पर आप मन के दया में एक प्यारा सा पंडवानी आप सबके बीच में। नहीं, नहीं, नहीं। नहीं, सुनना है मोरो जी। समस्या समझ। आदरणीय कन्नौजे जी, विजय भैया बात करना चाह रहे हैं। नहीं, थोड़ा सा। सुनना विजय भाई, तोर नाम विजय, हमेशा विजय होवत रहा तो एक कनी है। क्या है कन्नौजे जी, अभी ना हमारे पास मंडली अभी उपलब्ध नहीं है, हमारे पास अभी मंडली उपलब्ध नहीं है, तो कम से कम अभी आपको, अब सबसे पहले मिथिलेश भाई तो बता दें झेलने वाला शब्द, तो आधा घंटा तो आपको झेलना ही पड़ेगा ना। अब मैं सुतत हूँ यही जगह। तो कोई दिक्कत नहीं है ना, बाकी मन तो जागत ना। गा, मोरो समस्या समझे कर, अगर टोली नहीं आए होही तो वो बात नहीं, आवत हे गा वह। टोली ह आवत हे, बस वो कहत हे कि जब कन्नौजे भैया जी ह मंच से उतरही तब बताहू इसकी कि तब आबो कहत हे, वो मन ह डर्रा गे हे तोला देख के। वो मन ला कहीं घर जाए ला। आप कहीं हो? अब वो मन घर जाही तब फिर मोर दर्शक के का होही गा? कहीं नहीं होय, मैं रात भर रहूंगा। हाँ, तो ते रात भर कथा सुना भैया हमला। ओला घर जान दे, नहीं गा। अब मैं खा के आवत हूँ 1 घंटा सूत के। हमर आयोजक समिति के द्वारा 1001 रुपया अउ हे। नहीं, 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 पैसा के मायने नहीं है भाई, पैसा तो मोर भगवान हो यार, तुमन यार। ले त मया अउ प्रेम ही दुलार के कारण 1001 रुपया कम अउ कर देबो, तोला कम करबो अब। बोल, ले चल, कहीं नहीं। मया दुलार के सेती कम करबो 1001 रुपया ल तोला। मैं तो 9000 ला मत दूँ कहत हूँ भैया। रामचंद्र की जय। मिथिलेश भाई। ले चल, एक ठन प्यारा सा आप सबके, चल, एक भजन, एक व्याख्या हो। आदरणीय कन्नौजे जी। चल, होही, होही, चल। रुको ना। थोड़ा सा जी। हाँ? बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आज की आनंद की जय। ले कका चल, 15 मिनट चलन दे, आप सब। जय हो। एक भजन हो दे। एक बार जोरदार ताली हो जाए हमारे कन्नौजे जी के लिए। चलो, चलो, ठीक है, किसी का मन न टूटे। चलो हटाओ। हाँ, बोल वृंदावन बिहारी लाल की जय। चल कका एक भजन गा, उसके बाद व्याख्या चलेगा। हरि बिना दरदर हो। ओरे हो, सुंदर काया, हरि बिना दरदर हो। ओरे हो, सुंदर काया, हरि बिना दरदर हो। सुंदर काया हरि बिना तरसै हो। हो सुंदर काया हरि बिना तरसै हो। तोरे मोरे कही के कदम भूलना। तोरे मोरे कही के कदम भूलना। तोरे कोनो में जगमा हो। रे हो। हरि काया हरि बिना संध्या के बेरा तो कौआ करेगा। संध्या के बेरा तो कौआ करेगा। मैं तो तेरे बना हो रे हो, तब दिए अनका, बिना तरसै हो। हो रे हो, तब जर काया, बिना तरसै हो। धर धनुष लखन धर बाण। राम धर धनुष लखन धर बाण, सीता माई के खोजन बर हो। हो रे हो, निकल गे हनुमान, खोजन पाया हरि बिना तरसै हो। हो रे हो, आदेश हे ओ। सियावर रामचंद्र देव की जय। एके ठन हमर धरम हे बहिनी, हम कुछ नहीं कर सकन। हमर मन के एके ठन धरम हे मोर भाई बहिनी हो, परहित सरिस अधरम नहीं भाई, अपर पीड़ा सम नहीं अघ माही। पर के हित कर दे, बस होगे तोर असली धरम। पर के पीड़ा ल समझ जा भाई। एकरे सेती के का बहिनी, जतका सेवा करना हे जियत ले कर ले बहिनी दाई ददा के, मरे के बाद ना ते पितर नहीं मानबे तभो चलही। पितर नहीं मानबे कका तभो चलही। जियत ले दाई ददा के जतका सेवा कर ले, मरे के बाद ओकर कोई मतलब नहीं हे। ठीक हे? जियत ले ककरो अच्छा धरम कर दे, दूसर के पीड़ा ल समझ जा गा। इही असली धरम हे बेटी हो। हमन नहीं किथन हमर हिंदू धरम हे, कोनो कथे हमर सिख धरम हे, कोनो कथे मुस्लिम धरम हे, कोनो कथे ईसाई धरम हे। मनखे के एके ठन धरम हे, एके ठन धरम हे, पर के हित करना, पर के हित करना, इससे बड़ा धरम कोई नहीं है। पर के पीड़ा ल समझ जा, पर के दुख ल समझ जा, उही हो गया भजन। इही ला भजन कहिथे का? भजन के मतलब का होगे बेटी? दाई ददा के सेवा कर ले होगे भजन, पूजा पाठ करे से भजन नहीं कहय, गाना गावत हन तिही ल भजन नहीं कहय। वो तो एक ठन आदमी काला सुनथे, अभी भजन बने रहिसे, अभी भजन ला का हिसाब से सुने हले बता तो। हो रे हो तोर सुंदर काया, वो कोन गाना के? आदमी भजन के हिसाब से थोरे सुनथे, वो गाना ल सुनथे। जीता हूँ राम के लिए, राम के लिए नहीं, वो सुनइया आने सुनत हो। त आदमी के भाव कहाँ जाथे जानथस? एक ऐसी लड़की थी। अउ हमर रामायण वाला मन गावत हन, ई भजन हे गा। जीता हूँ माँ के लिए, माँ के लिए मरता हूँ। एक ऐसी मेरी माँ है जिसे मैं प्यार करता हूँ। ये भजन नहीं है जी। भजन का मतलब है भाई, कोनो दीन दुखिया के सेवा कर दे, कोनो गिरत तेला उठा दे, कोनो बेचारा गरीब अपन बेटी बेटा के शादी नहीं कर सकत हे, दू चार पैसा दे के ओकर शादी ल करा दे, शादी ल करा दे, हे गे भजन। हाँ। कोनो बेचारा के अंत्येष्टि नहीं हो सकत, गरीब आदमी, ओकर दसगात्र करे के शक्ति नहीं है, दसगात्र में सहयोग कर दे, हो गे भजन। पर आज के आदमी नहीं मरे तेकर ऊपर 1500 के साड़ी ल पहिरा दिए। हाँ, मर गे रे पीताम्बरी देवत हन। उही ल घर वाला ल 100 दे दे, भांटा ही। ये सब देखो जी, समझो ना जी। वो आदमी मर गे तेकर ऊपर, हमर गांव मर रहा, एक झन के 500-600 चढ़े रहा। गांव भर लेके चढ़ाए, मैं कहता हूँ, 10-10 देते त 500 हो जतिस। अउ सबो लेके कुढ़ो दीस मरघट्टी में, हैं? फूंक दीस। त कोनो गरीब आदमी के हित कर देन भाई, परहित सरिस धरम नहीं भाई। एकरे सेती हर समाज में ये चालू हो गए हे। आ सुनो, मरे हुए के दुख दर्द को बांटो, कम से कम वो आदमी भूख मरत हे, भूख भोजन खवा दे, कहीं चीज के कमी हे, ओकर व्यवस्था लगा दे, परंतु वो चढ़ाए के कोशिश मत कर। आज हमर समाज में, सब समाज में बंद करत जात हे। काबर बंद करत जात हे? हैं? फलाना घर मर गे हे, अ ते हाँस हाँस के लाड़ू बरा खात हे। इही ल दुख कथे जी। हैं? हमन ओकर घर बइठे हन, स्पेशल सोहारी, अउ वो रोवत हे, दादा, छोड़ के चल दे दादा, वहीं रोगहा जलेबी झड़त हे। जाना। नहीं, चिंता मत कर, अभी नहीं उठन। अभी वो आधा घंटा टाइम हे भाई। कइसे करबे गा? संत समाज ले बड़े थोरे होही गा। हाँ। नहीं दाई हो, तुंहर पाँव परत हँव, बइठे रहो। हमर भाई बन के रिश्ता बने थोड़े। चुप रहा ना, 1000 बाढ़ गे हे, फेर चढ़ोतरी अलग मिलही। अउ बढ़ाही 1000। हाँ, आधा घंटा अउ बढ़ जाही, नहीं तो 1000 बढ़ावा। हमला काय करे बर हे, कइसे कुछ कइसे हे? हम तो वो बढ़ावा जाबे त हमर स्टेमिना बढ़ा जाथे। सियावर रामचंद्र की जय। नहीं गा, वो बात के बात में बोल दे बहिनी, सुन, इही ल हित कथे। काकरो घर दसगात्र होवत हे, सादा भोजन करो, उसके दुख में साथ दो। अउ मनमाने लाड़ू बरा खा के करजा म बोज के रेंग देच। शांति भोज कइसे हो? ई हरे परहित। बर बिहाव बिचारा हा नइ कर सकत हे। हमर गांव काय कहत हे, वाह, सब घर के खाय हे, तोला मांदी खवाय ल पड़ही। त ओकर खेत बेचवाला हे करे? हैं? बिचारा काय करे वो, ईमान से कहत हंव, आधा एकड़ परिया छेके रहा, तेमा 25 डिसमिल ला बेच के समाज ला खवइस, समाज ला खवइस, समाज ला खवइस। सोचो, ये कितना बड़ा दुख के बात है। समाज का मतलब क्या है? मानव का मतलब क्या है? मानव हो तो उसके दुख और सुख में साथ दो ना जी। हैं? समाज अगर 10-10 रुपये बढ़ाएंगे, कर देंगे, बेचारा गरीब का उत्थान हो जाएगा। ये सिद्धांत ही धर्म है बहिनी। रामायण में इही ला असली धर्म बताय हे का, परहित सरिस धर्म नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। हैं? पर के हित जैसे कोई धर्म नहीं है और पर के पीड़ा जैसे कोई दुख नहीं है। हैं? और निर्णय सकल पुराण वेद कर, कहेउ तात जानि कोविद कर। ये वेद पुराण भी कहाथे अउ पूरा कवि मन भी कहाथे। हैं? भगवान ह दाह क्रिया करे कि नहीं करे, चल बता, करे कि नहीं करे? वो क्रियाकर्म करे, ओकर खर्चा ल पूरा करे कि नहीं जटायु के? हैं? परिवार नहीं रही तभो ल जटायु क्रियाकर्म ला भगवान करिस कि नहीं? इही तो हित हे। काबर जटायु ह काम करे वइसने माता सीता के सेती अपन प्राण ला त्यागे। कोनो बहू बेटी ल बचाए बर पर के हित बर आगे आगे ओकर क्रियाकर्म ला भी प्रेम से भगवान करे। अउ ओकरे भाई संपाति वा खाए बर दौड़त रहा, खाऊंगा, भगवान मन खाए बर दे हे कहाथे। दीदी, ओकर क्रियाकर्म ल करिस भगवान ह? नहीं करिस, हैं? तो मोर कहे के अर्थ हे दाई हो, अंतिम बात यही है, आप सबसे प्रार्थना करत हूँ, दीदी हो, बहिनी हो, कुछ मत करो, रामायण सुनना कोई जरूरी नहीं है, भागवत सुनना कोई जरूरी नहीं है, कथा सुनना कोई जरूरी नहीं है, पर तोर घर के सियान के जरूर सुन, सियान के जरूर सुन, सियान के जरूर सुन, हैं, घर वाला के जरूर सुन। लोटा लोटा पानी रिकोना कोई जरूरी नहीं है। भारी भक्ति कस लोटा लोटा। भगवान ला काय पानी देबे भाई, ओकर तो खुदे मुड़ी में पानी हे, टुल्लू फिट हे। शंकर भगवान ला का पानी के जरूरत हे? गंगरेल ला पानी के जरूरत हे? वो तुरे खोदे तुंहर खेत पलत हे। ये सब कुछ नहीं। एकरे सेती कबीर साहेब खंडन करे। एक झन महाराज ह अइसे पानी रिकोवत रहे, त कबीर साहेब कथे, "काला पानी देथस तें ह जी?" "अरे सूरज नारायण ला देवत हंव भइया, तें काय जानबे रे कबीरा," अइसे कहाथे। त अब सूरज नारायण तक वो पानी चल देवत गा। हाँ, एदे रिकोवत हंव। ओती ले महाराज बिहनिया ले कबीर साहेब ओ तरिया के पानी ल छीतत रहा। त महाराज कथे, "ते कइसे करथस?" "खाल्हे खेत ला पलोवत हंव।" "त इहें आवत पगला, जब तोर पानी देवई सूरज नारायण चल देथे, त मोर पानी कइसे खेत में नइ जाही?" तब वो आत्मज्ञान होइस, हाँ, सही बोले यार। दाई ददा ल मरे के बाद पानी मत दे, लोटा लोटा पानी मत रिको, पर कोनो प्यास मरत हे, तेला जरूर पानी पिया, जरूर पानी पिया, जरूर पानी पिया। इही हरे धरम, इही हरे नियम। हैं? ककरो सहयोग कर दे, होगे नियम। प्रेम से सहयोग कर, होगे नियम। इही हरे बेटी रामायण, इही ल कहाथे, उही मानव हे, अउ जे ये चीज ला नइ माने, तिही ह दानव हे। मान गे ते मानव हे, अउ नइ मानिस बेटी, ते ह दानव हे। बड़े बड़े राक्षस के बड़े बड़े दांत नइ होवय बहिनी। करम ह देता हे, अउ करम अच्छा नइ करे, तिही ह राक्षस हे। कइसे बहिनी? हैं? अउ कहाँ राम रामायण में खोजे ल जाबे कका? इही असली सार हे, हैं? सेवा कर ले, हैं? मरे के बाद या मत ना डमडमा भाई। एक झन टूरा आ कहत रहे, "कका नेवता हे गो।" "का करे?" "हमर ददा ल मिलावत हंव।" मैं किथंव, "कका ह तो अलग खात रहिस का? हाँ? मर गे तब वो अलग खात रहिस हे। हाँ? तब मरे के बाद मिलावत हव रे।" अरे जियत जियत में मिला ले, हैं? छानही में छीतत हस भात साग ला। हमरो यहाँ दाई छीतत रही, डोकरी दाई हे, दतका बड़ रहा, बरा पूड़ी सब ला सान के छीतत हे। मैं कहता, "काबर छीतत हस? मोला दे न खाते हैं वो, मोला दे खाते हैं।" "रे, तोर बबा आए।" "बबा आए?" अब मैं बबा ल जिंदगी में नइ देखे हंव, बचपन रहे तब के बबा सिराय। आज बबा आही रे, कहाँ हे वो? छानी कोती ल देख। एड़ी टांग टांग के देखंव, बबा दिखबे नइ करे। कहाँ हे बबा वो? आही ना रे, कौआ बन के रे। छानही म छीतिस बरा सोहारी ला, तोरई साग ला। हाँ। पांच ठन कौआ बइठ गे गो। मैं दाई ल किथंव, "बबा मन के झन रहिस वो?" डोकरी राय ल बजेड़ दिस मोला। रोगहा के झन रहिस, एक झन रहिस हे। तब त कौआ मन पांच ठन आए हे वो। अउ साइड बबा रहिस का के? कइसे उगात हस बबा? ओतके बेर बिलई आ गे। मैं किथंव, "ए तोर दाई हे का?" अरे, मैं साफ बोलथंव जी, जियत ले कर ले दाई ददा के सेवा, मरे के बाद कुछ नहीं हे। वो 15 दिन बरा उसनई चलथे, पूरा बेवकूफ बनई। हाँ, जियत में गंगा, या त जियत में डंडा, अउ मरी तन भारी दुलरवा बेटा कस। एदे चरवन चतुर सुजान, पिता ला गल में बांधी चले। वो 500 के लालच में खंजेरिया मन गावत हे। ए रोगहा राक्षस ह सरवन कुमार हे। एकर दुख में डोकरी डोकरा खुद मरे हे। पिता ला गल में बांधी चले हो, पिता ला गल में बांधी चले। चरवन चतुर सुजान, ये चतुर सुजान हे रोगहा मसाला पियत हे ना। या गंगा लेगत मत, हमरो घर भांचा मन गंगा गे रिहिस हे। जाथन ममा, जा। ते काय देवत हे भांचा ल पुन दान कहाथे। गाड़ी खर्चा ल दे देथंव जी, लेगत हव तुंहर ददा ल तो। अब भांटो ल लेगिस ओ। मोला इतना अखरय दाई। ओती ले ओकर भाई भांचा मन फुल पी पुआ खाय रहा। वापसी, तुमन कइसे पिए भांचा? तोर भांटो के अब्बड़ याद आथे। पापन मोर नजरे नजर में झूलथे, मैं नशा म रहिथंव। ये हरे वा। का करबे काकी, आप सबला मया दुलार रखे रहय। ये मात्र कथम हे अउ कसम से कहत हंव बेटी, पर के हित करो, पर के दुख ला बांटो, एकर ले बड़े सुख दुनिया में कोई नहीं है, कोई नहीं है, कोई नहीं है। इही ल गांठ बांध के रख ले। नर शरीर धरि जे पर पीरा, करे ते सहई महाभव भीरा। नर के शरीर ला धारण करे ह त दूसर के दुख ला समझ, दूसर के दुख ला मत ओल दुख दे, अउ ओकर पीरा ल हर। अउ नहीं हरय तिही मन जनम अउ मरन के फंदा में फंसथे। एकर ले बड़े फंदा कोई नहीं है गुरुजी। आइए ले भाई, अब पीला बत्ती जला दे, हो गई नहीं, चल ठीक है ना, बोल सिया। मैं समझ गया भाई, तहू मन मोर मया म बोले हस रे मित्र, मैं कहीं का भाई, बड़ मया म बोले भाई। अब मैं बोल दे, मैं समझ गया। ये दे पीला बत्ती जल गे, अब हो गे। जेकर लिखा जतका बेर रहिथे, तिही लिखाए रहिथे। अब कोई दू मत के बात नो है। एक बार मिथिलेश भाई के लिए जोरदार ताली बजाए, बहुत सुंदर संचालन। नवेंद्र हा कहाँ गए रे? कलार तरी। हाँ, दोनों झन आधा आधा मानबो की के। जी। आदरणीय टुकेश्वर भैया जी, चूंकि अब बसंत की महीना आ चुकी है और बसंत बहार लग चुका है, है ना? और फागुन की महीना भी ज्यादा दिवस नहीं है, तो आप सभी से निवेदन है, एक जोरदार फाग गीत हो जाए, उसके बाद में आप सभी मानस टोली की पावन विदाई। और निश्चित तौर पे राम की नाम से जो लोग झूमने वाले हैं, वो अपने अपने जगह में खड़े होकर के झूम सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। चलिए, आदरणीय टुकेश्वर वर्मा जी से निवेदन, एक फाग गीत, उसके बाद पावन विदाई। हाँ, चलो, सब कोई नाचहू त गाहूँ मैं। हेलो। चल, और खड़ा हो जा दाई। हाँ, ये वही जो मने नाचहू, मैं बता दूं। कन्नौजे भैया जी। हाँ। विजय भैया बता रहे थे कि यहाँ बहुत धीर रस के श्रोता हैं, अब उसको थोड़ा ठुमकाने का प्रयास आपको करना है, ये दायित्व आप लीजिए और एक फाग गीत सुना दीजिए, उसके बाद में आप लोगों की पावन विदाई हो जाएगी। चलो खड़ा हो सब कोई। जय। सब कोई खड़ा हो। हाँ, जे नाचही तेकर आगू म भगवान नाचही, अउ जे नहीं नाचही त रात कन ओकर आगू म भूत नाचही। अरे चल, वो सियानहीन मन ले तुमन गे बीते हव रे। दुनों सियान खड़ा हो गे, बिचारी मन जाए के लइक मन। कब जाहू? या बर रामचंद्र की जय। एक रोगहा भैंसा मरना ल दे करे। चल, चल काकी दुनों। मुख मुरली बजा। कका, एती ददा मन सब कोई गो। मुख बंसी बजा। अरे छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। ए, रुको जी, रुको। एतिक मन काबर नहीं नाचत हे? जे नहीं नाचही, ओला ओकर ओकर वाला के किरिया हे। हम साहब, चल खड़ा हो, अपन अपन घर वाला ल जे अच्छा समझथे, तुम्हार शादी नहीं होय ते मन खड़े हे। चल चल खड़ा हो नोनी, चल खड़ा हो बेटी, अच्छा वाला मिलेगा ना। चला चला चला, खड़ा हो त काकी, एक झन नहीं छूटना चाहिए, सब कोई खड़ा हो। ये लास्ट भजन है, आज सबको नाचना है। जे नाचही तेकर करा भगवान नाचही है। 1, 2, 3, 4। बजा, बोले रे श्याम कन्हैया। मुरली बजा, मुरली बजा, बोले रे श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया। ए, मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा। कन्हैया। राधे राधे। मोटे मोटे रूपवा कदम के, भैया रहा सहेला, भैया रहा सहेला। ऊपर मा बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा। अरे छोटे से श्याम कन्हैया हो। बोलो, मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। होली है। ठाकुरी गली गोकुल के, राधा बनी राधा, राधा बनी राधा। पीछे बाबे के कन्हैया, कन्हैया, कन्हैया। गला में लपटा, गला में लपटा, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम, छोटे से श्याम कन्हैया। ए, मुखा मुरली बजा, मुखा मुरली बजा। श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया। ए, संझा राधा होवे लाले। आहा। संझा राधा होवे लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। उड़ाथे गुलाल। राधा होवे लाले लाल हो। राधा होवे लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। मुड़ा उड़ाथे गुलाल हो। मुड़ा उड़ाथे गुलाल। होली खेले नंद। आहा। होली खेले नंद। होली है। चारों मुड़ा मुड़ा उड़ाथे गुलाल, मुड़ा उड़ाथे गुलाल। सब बैठ जाइए बहनों, आप हो गए। नहीं, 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 अउ टोली आही ते गाही ना। हाँ, ये गाना नहीं। चल, चल, छट्ठी उट्ठी नो हे। क्या बन? नहीं कका, तोर पाँव परत हँव कका। हाँ, पाँव परत हँव कका। अउ आही ना, एक ठन आही हमें। अउ आही मंडली का भी कर। अब मंडली आही ना। हेलो। बंद हो गे, बंद हो गे। सबो बंद हो गे ना होते। लइका मन ला भूख लागत गो, कका हो तुम्हर पाँव परत हों गो, महूँ ल समझा। बोलिए राजा रामचंद्र की जय। चलो, चलो, बैठो कका। चलिए, आप लोग अपने अपने जगह पर बैठ जाइएगा। और निश्चित तौर पर इसके बाद जो मानस मंडली आने वाली है, जय अम्बे महिला मानस मंडली करगा, जिसकी मुख्य गायन स्वर को दुलार देंगी कुमारी साक्षी साहू। और साक्षी